मुझे अपना तुमने बना ही लिया। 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 मुझे तो है प्यारा प्रभु तेरा नाम, मुझे तो है प्यारा प्रभु तेरा नाम। ओ राधा के श्याम, ओ मीरा के श्याम, ओ राधा के श्याम, ओ मीरा के श्याम। रहे मेरे मुख में सदा तेरा नाम, रहे मेरे मुख में सदा तेरा नाम। ओ राधा के श्याम, ओ मीरा के श्याम, ओ राधा के श्याम, ओ मीरा के श्याम, ओ राधा के श्याम, ओ मीरा के श्याम, ओ राधा के श्याम, ओ मीरा के श्याम। रहे मेरे मुख में सदा तेरा नाम, रहे मेरे मुख में सदा तेरा नाम। ओ राधा का श्याम, ओ मीरा के श्याम, ओ राधा के श्याम, ओ मीरा के श्याम। बोल भक्त और भगवान की जय हो। अब समस्त भक्तजनों से निवेदन है, बोल श्री बांके बिहारी लाल की जय हो। राधा रानी अलबेली सरकार की जय हो। अकेली गई थी ब्रज में, कोई नहीं था मेरे संग में। मोर पंख वाला मिल गया है, मोर पंख वाला मिल गया हो, मोर पंख वाला मिल गया है, मोर पंख वाला मिल गया हो, मोर पंख वाला मिल गया है, मोर पंख वाला मिल गया। अकेली गई थी ब्रज में, कोई नहीं था मेरे मन में। अकेली गई थी ब्रज में, कोई नहीं था मेरे मन में। मोर पंख वाला मिल गया, मोर पंख वाला मिल गया, मोर पंख वाला मिल गया, हाय, मोर पंख वाला मिल गया। श्याम प्यारे मुरली वाले, हम तुम्हारे हो गए। श्याम प्यारे मुरली वाले, हम तुम्हारे हो गए। मोर पंख वाला मिल गया है, मोर पंख वाला मिल गया हो, मोर पंख वाला मिल गया है, मोर पंख वाला मिल गया। बड़े भाव के साथ मीठी मीठी ताली सेवा करते हुए। जय हो। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से जय हो। हरि बोल। जय हो। नींद चुराई बंसी बजा के, चैन चुराया सेन चला के। नींद चुराई बंसी बजा के, म जाके। चैन चुराया सैन चुरा के। नींद चुराई बंसी बजा के, चैन चुराया सैन चला के। ओ नींद चुराई बंसी बजा के। क्या बात। चैन चुराया सैन चुरा के। लगी आस मेरे मन में, गई थी मैं वृंदावन में। लगी आस मेरे मन में, गई थी मैं वृंदावन में। बांसुरी वाला मिल गया है, मोर पंख वाला मिल गया। ओ, मोर पंख वाला मिल गया। हाय, मोर पंख वाला मिल गया। श्याम प्यारे मुरली वाले, हम तुम्हारे हो गए। श्याम प्यारे मुरली वाले, हम तुम्हारे हो गए। मोर पंख वाला मिल गया। हाय, मोर पंख वाला मिल गया। ओ, मोर पंख वाला मिल गया। हाय, मोर पंख वाला मिल गया। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय हो। हरि बोल। हरि बोल। उसी ने बुलाया, उसी ने रुलाया, ऐसा सलोना श्याम मेरे मन भाया। उसी ने बुलाया, उसी ने रुलाया, ऐसा सलोना श्याम मेरा मन भाया। गेरवा की चाल देखी, टेढ़ा मुकुट भी देखा। तेरी बांकी चाल देखी, टेढ़ा मुकुट भी देखा। टेढ़ी टांग वाला मिल गया है, मोर पंख वाला मिल गया। ओ, मोर पंख वाला मिल गया। हाय, मोर पंख वाला मिल गया। ओ, मोर पंख वाला मिल गया। हाय, मोर पंख वाला मिल गया। बोल श्री भागवत महापुराण की जय। जय हो। श्री बांके बिहारी लाल की जय। राधा रानी अलबेली सरकार की जय। बोल सतगुरुदेव महाराज की जय हो। कथा पंडाल के बाहर जो भी कथा प्रेमी अगर घूम रहे हो, निवेदन करूंगा, आप कथा पंडाल के भीतर आ जाएं। आइए, कथा के इस पावन बेला में हम श्री भागवत भगवान की पावन आरती के साथ में आज की इस कथा का शुभारंभ करेंगे। बोल भक्त और भगवान की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से, पापियों को पाप से। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। बड़े भाव के साथ मीठी मीठी तारी सेवा करते हुए। जय हो। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। हरि नाम यही, हरि धाम यही, हरि नाम यही, हरि धाम यही, जग के मंगल की आरती। पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। जय हो। हरि बोल। जय हो। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत, ये पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत, ये पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। यह सुख करनी, यह दुख हरनी, यह सुख करनी, यह दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती, श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। मधुर बोल, जग फंद खोल, सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल, जग फंद खोल, सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल, जग फंद खोल, सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल, जग फंद खोल, सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती, श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती, श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। यानि कानिश्च पापानि जन्म जन्मान्तरकृतानि च, तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश, पांच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। दीन दुना निस चौगुना नित होए सुख समान, सत्य धर्म साखी रहे कृपा करो श्री भगवान। नाना सुगंध पुष्पाणि यथाकालोद्भवानि च, पुष्पांजलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वर। इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि। बोलिए भागवत भगवान की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। अब समस्त भक्तजनों से निवेदन है, शांति बनाकर बैठ जाएंगे। और एक भजन के पश्चात आज की पावन कथा में हमारा प्रवेश करेंगे। और समस्त ग्रामवासी, पावन ग्राम साहू डीपा, माता भक्त भाई बंधु सभी से निवेदन है कि आप सब जल्द से जल्द कथा स्थल पर अविलंब पहुंचने का प्रयास करेंगे। पुनः निवेदन है, कृपया शांतिपूर्वक बैठ जाएं और एक भजन के पश्चात आज की पावन कथा में हमारा प्रवेश करेंगे। बोल भक्त और भगवान की जय हो। श्री राधे गोविंदा। हरि बोल। मन भज ले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी। जय हो। हरि बोल। जय हो। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी। मोर मुकुट सर गल बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सर गल बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन की कुंज गलिन में सबको नाच नचाए, वृंदावन की कुंज गलिन में सबको नाच नचावे। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। गिरधर नागर कहती मीरा, सूर को श्यामल भाया, सूर को श्यामल भाया। गिरधर नागर कहती मीरा, सूर को श्यामल भाया, सूर को श्यामल भाया। तुकाराम और नामदेव ने विठल विठल गाया, तुकाराम और नामदेव ने विठल विठल गाया। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, गोपाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, बड़े भाव के साथ दोनों हाथ भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, जय। मन भज ले हरि का प्यारा नाम है। बोल भक्त और भगवान की जय हो। अब समस्त भक्तजनों से निवेदन, कृपया शांति बनाकर बैठ जाएं और आइए आज की पावन कथा में हमारा प्रवेश करेंगे। बोल भक्त और भगवान की जय हो। श्री राम, श्री राम, जय श्री राम। ओम, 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 ओम। हे नाथ, हे नाथ, भेज दो। हे नाथ, हे नाथ, हे मेरे नाथ। हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे नाथ, हे नाथ। हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं। ओम, ओम, ओम। श्री राम, श्री राम, और भेज दो। ओम श्री राम, श्री राम, जय श्री राम, थोड़ा इको दो। ओम श्री राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। प्रेम से बोलिए भक्त और भगवान की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। सभी संत महात्माओं की जय हो। मातृ शक्ति की जय हो। गौ माता की जय हो। गंगा मैया की जय हो। आज के आनंद की जय हो। विश्वनाथ भगवान की जय हो। शेरा वाली माता रानी की जय हो। प्रेम से, प्यार से दोनों हाथ ऊपर उठा के कहेंगे, जय जय श्री राधे। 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 जय जय श्री राधे श्याम। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम्। देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। आयातु वरदे देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी। गायत्री छन्दसां माता ब्रह्मयोनि नमोऽस्तु ते। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। शरणागत दीनार्त परित्राणाय परायणे। सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोऽस्तु ते। एक भरोसो एक बल एक आस विश्वास। एक राम घनश्याम हित चातक तुलसीदास। राम अनंत अनंत गुण अमित कथा विस्तार। सुनी अचरज अचरज करे जनी, जिनके विमल विचार। सुनी अचरज करे जनी, जिनके विमल विचार। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ी चला, एक बंधा जंजीर। खूब कमा लो सोना चांदी और हीरा मोती। याद रखना मेरे बंदे, कफन में पाकिट नहीं होती। याद रखना मेरे बंदे, कफन में पाकिट नहीं होती। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जय जय श्री राधे। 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 जय जय श्री राधे श्याम। प्रभु के पावन चरण में नमन। पावन गांव साहुडीपा के पवित्र भूमि में विराजित सभी देवी देवता, स्थान देवता, ग्राम देवता, कुल देवता, इष्ट देवता, आत्म देवता, मुख्य जजमान, समस्त ग्रामवासी के पावन चरण में हृदय स्थित भगवान ला नमन हे, स्वीकार हो। बहुत ही खुशी के बात हे, आनंद के बात हे कि प्रत्येक वर्ष के भांति इस वर्ष भी श्रीमद् भागवत महापुराण के आयोजन समस्त ग्रामवासी साहुडीपा के प्रेम से होवत हे। प्रबोध मानस लेकर के आप मन भगवान के सुनेली रंक मंच में उपस्थित हो। बहुत जन्म के जब पुण्य के उदय होथे, प्रारब्ध के संचित फल मिलथे, तब मनुष्य के जीवन में श्रीमद् भागवत महापुराण के कथा ला सुने बर मिलथे। आओ, आज के कथा में प्रवेश करे के पहले हरि बोल और हुलहुली दे करके आज की कथा में प्रवेश करबो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। ମା ମାଉସୀମାନଙ୍କର ଜୟ ହୋ। ପଡ଼ିଗଲା ପାଲି, ଆନନ୍ଦ ସାଗରେ ସର୍ବେ ଦିଅ ହୁଲହୁଲି। एक घाव दो। ଦାଦା ଭାଇମାନଙ୍କୁ ମୁଁ କରୁଛି କଲ୍ଲୋଳ, ହରି କଥା ଶୁଣି ସର୍ବେ ହରି ହରି ବୋଲ। ହରି ବୋଲ। राधा के। हरि बोल, हरि हरि बोल, हरि बोल। हरि बोल। वृंदावन बिहारी लाल की जय हो। आओ, मन ला, वाणी ला पवित्र करे बर 2 मिनट हरिनाम संकीर्तन रसास्वादन कर लेबो। ओकर बाद आज के कथा में प्रवेश करबो। सबला ताली बजा के मधुर मधुर भगवान के नाम में संकीर्तन करना है। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय हो। सीताराम राम राम। जय हो। राजा राम राम राम। सीताराम राम राम, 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 राजा राम राम राम। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी हरि बोल। सीताराम राम राम, राजा राम राम राम। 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 एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी प्यारे हरि बोल। जय जय। हरि। सीताराम राम राम, राजा राम राम राम। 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 सीताराम सीताराम, राजा राम राजा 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 राम। सीताराम राम राम, राजा राम राम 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 राम। सीता राम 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 राजा राम राम राम, सीता राम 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 राजा राम राम राम। प्रेम से बोलिए भागवत भगवान की जय हो। एक बार दोनों हाथ ऊपर उठा के बोलेंगे, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अब आप मन शांत हो जाओ। जेकर पास में मोबाइल हे, मोबाइल स्विच ऑफ कर दो या तो साइलेंट मोड में रख दो। प्रेम से सुनियो, प्यार से सुनियो, मन लगा के सुनियो तो आय के फल मिल जाही। और मैं कुछ कहत रिहों और आप मन कुछ सुनत रिहो, तो मोर कहना और आपके सुनना सब व्यर्थ चले जाही। मैं ओकर बर व्यास मंच ले बैठ करके एक दिन में 100 बार ले ज्यादा हाथ जोड़थों कि ध्यान दे के सुनो, ताकि आप ला जीवन में कुछ मिल जाए। जो समय के सदुपयोग करन नहीं जाने, वो दुनिया में कुछ नहीं जाने। उड़िया में एक छोटे से पद हे, ସମୟ ଚାଲିଗଲେ ସମୟ ନ ମିଳିବ କୋଟି ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ଦେଲେ। जोन समय निकल जाए, समय ला जोन आदमी बर्बाद कर देथे, 1 करोड़ सोना के मुद्रा दे के बाद भी वो समय मिलने वाला नहीं है। नो हे। प्रत्येक मनुष्य ला समय के सदुपयोग करना चाहिए। जो व्यक्ति समय के सदुपयोग नहीं करे, ओकर जीवन में बहुत पछताथे वो। सो परत्र दुख पावहीं, सिर धुनि धुनि पछतावहीं। सिर धुनि धुनि पछतावहीं। कालहि कर्महि ईश्वरहि। कालहि कर्महि ईश्वरहि। मिथ्या दोष लगावहीं। मिथ्या दोष लगावहीं। समय चुक जाए के बाद आदमी कथे, भगवान मोला अइसने करिस, समय नइ रिहिस। वो सब गलत बात हे। समय भी हे। प्रत्येक व्यक्ति ला भगवान सुसमय दिसे। एकर बर मन ला एकत्रित कर लो और भगवान से, इष्ट देव से प्रार्थना कर लो कि कथा में मन लग जाए। आओ, मैं आप ला पावन प्रसंग कथा की ओर ले चलत हूँ। परीक्षित महाराज ला काल श्राप लगिस। कथा सुनाए बर सुखदेव भगवान के आगमन होइस। जोन जगह में कथा होइस, ओ जगह के नाम हे सुखताल। सुखताल। हरिद्वार और ऋषिकेश के पावन जगह, पवित्र जगह में कथा होइस, ओ कथा स्थल के नाम हे सुखताल। सुखताल। परीक्षित महाराज ला सुखदेव भगवान सबसे पहले 24 अवतार के बात बताइस, 24 अवतार। ये दुनिया में भगवान के अवतार तो लाखों होइस, करोड़ों होइस, पर श्रीमद् भागवत महापुराण के अनुसार 24 अवतार होइस। पहले अवतार के नाम हे सनक जी, सनत जी, सनातन जी और सनत कुमार जी। कुमार जी। दुनिया में कोई भी आदमी जन्मथे, ध्यान दो, दुनिया में कोई भी आदमी जन्मथे, चाहे भगवान हो, चाहे अवतारी पुरुष हो, सबके आयु बढ़त जाथे और आयु में चार अवस्था आथे, बाल्यावस्था, कुमार अवस्था, युवा अवस्था और वृद्धावस्था। यहाँ राम भी अही, कृष्ण भी अही, भगवान भी अही, तो चार अवस्था में गुजरे बर लागथे। चाहे अन्न खाव, चाहे फल खाव, चाहे पानी पी के जीवन जियो, चाहे कुछ भी करो, माई बाप, चार अवस्था में गुजरे बर लागथे। लेकिन ये जो पहले मैं चार नाम लेत हों, सनक जी, सनत जी, सनातन जी और सनत कुमार जी, एमन के अवस्था केवल 5 वर्ष रथे। कभू 6 वर्ष के नहीं होय। और एमन ला कभू भी एमन के आयु बाल्यावस्था ले कुमार अवस्था ला, युवा अवस्था ला नहीं पहुंचिस। ये भगवान के पहली अवतार हे। हे परीक्षित महाराज, एमन दुनिया में सत्संग करे बर आए रहिन। नंबर 2 में अवतार होइस बराह अवतार। पृथ्वी ला जब हिरण्याक्ष चोरा करके अतल सुतल तलातल रसातल में ले जात रहिस, भगवान मारे बर दूसरा नंबर अवतार लीन, जोन अवतार के नाम हे बराह बराह अवतार। नंबर 3 में दुनिया में सबसे पहले मनुष्य के जब जन्म होइस, तो मनुष्य जीवन कैसे जीना चाहिए, मनुष्य जीवन जिए के कला का ए, वो कोई ला मालूम नहीं रहिस। तब भगवान ही जन्म लेकर के वो कला ला बतइन। तीसरा नंबर यज्ञ भगवान के अवतार होइस। बोलिए यज्ञ भगवान की जय हो। नंबर 4 में चार ठन वेद बनाया गिस भोजराम जी, चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद और अथर्ववेद। और चारों वेद में मंत्र हे 20,379। ये 20,379 मंत्र ला प्रचार करे बर भगवान हयग्रीव अवतार लीन। नंबर 5वां में भगवान मनुष्य के संग में एक नरहरि अवतार लीन, मनुष्य ला ओकर श्रेष्ठतम कर्तव्य ला बताए बर। नंबर 6 में एक अवतार आगे सुनबो, जोन ला कपिल कथें, सांख्य योग के निर्माता। बोलिए कपिल भगवान की जय हो। नंबर 7 में एक और विशेष अवतार के जन्म होइस, जोन अवतार के नाम होइस दत्तात्रेय। जीवन में हर व्यक्ति ला गुरु चाहिए, गुरु के बिना मनुष्य के जीवन शून्य हे। और गुरु नहीं करे ले मनुष्य के जीवन में कछु जानन नहीं सके। आप मन ला मैं हाथ जोड़ के निवेदन करना चाहूँ व्यास मंच से, जोन मन गुरु नहीं करे हो, जोन मन कर्ण मंत्र नहीं फुकाए हो, ओमन जतकी भी दान पुण्य करत हो, धर्म पुण्य करत हो, सब बट्टे खाता में जही, कचरा टोकरी में जाने वाला हे। एक गुरु करके कान फुकाव। और आज ही अगर जोन ला गुरु नहीं मिलत हे, तो हमर अजय भाई के संग में गुरुदेव जी, मोर छोटे भाई देव प्रसाद वैष्णव जी विराजमान हे, कान वान फुका लो। नंबर 8 में ऋषभ के जन्म होइस और ऋषभ देव ला जैन धर्म के प्रवर्तक माना जाथे। और जैन धर्म भी हमर भारत के वैदिक सनातन धर्म में गिनती होथे। 9वां नंबर में एक और भगवान के जन्म होइस, जोन ला पृथु महाराज कथें। ये पृथु के नाम पृथ्वी नी रिहिस, धरती रिहिस, धरा रिहिस। और जेन दिन ले पृथु महाराज जन्म होइस और ये संसार ला पालन करिस, वही दिन ले धरा के नाम पृथ्वी होइस। पृथ्वी होइस। बोले पृथ्वी माता की जय हो। वेद मन ला चुरा करके शंखासुर ले गे और शंखासुर ला वध करे बर प्रभु महासागर में महामछली के अवतार लीन, जेन ला मत्स्य अवतार कथे। और शंखासुर के विनाश करिन। समुद्र मंथन के दौरान मंदराचल पर्वत जब समुद्र में डूब गे तो भगवान कच्छप अवतार लीन। वही समुद्र मंथन में दुनिया ला आरोग्यता प्रदान करे बर भगवान धन्वंतरी के रूप में 12 नंबर में अवतार ले। वही समुद्र मंथन से जब निकलिस अमृत, पिए बर झगड़ा हो गिन, भगवान वही समुद्र मंथन में चौथा अवतार लीन मोहिनी के रूप में। बोलिए मोहिनी भगवान की जय हो। 14 में भगवान पुनः हरि के अवतार लीन। 15 नंबर में भगवान वामन अवतार लीन। 16 नंबर में भगवान ब्रह्म ज्ञान के प्रचार करे बर हंस अवतार लीन। बोलो राधे राधे। राधे राधे। एक बार ब्रह्मा जी ला ब्रह्मा के सुपुत्र मन प्रश्न पूछिन। ब्रह्मा जी वो उत्तर ला दे नहीं सकिस। भगवान ला स्मरण करिन तो भगवान हंस रूप में आकर के ब्रह्म ज्ञान के उपाख्यान करिन, जोन ला हंस अवतार कथे। 17 नंबर में नारद जी के अवतार होइस। 18 नंबर में पुनः भगवान के विराट स्वरूप के जन्म होइस। 19 नंबर में ये धरती में क्षत्रिय मन जब उत्पात करे बर लगिन, खुरापात करे बर लगिन, वो खुरापात ला बंद करे बर भगवान परशुराम अवतार लेकर के 21 बार ये धरती ला निखत्र कर दिन। बोलिए परशुराम भगवान की जय हो। और याद कर लो, एला याद कर लो, 20 नंबर में राम अवतार। के नंबर में? 20 नंबर। सब बोलो एक बार, के नंबर में? जोर से बोलो, के नंबर में? 20 नंबर में। 20 नंबर में राम अवतार होइस। कोई मुसलमान लड़का ला अगर पूछा जाए कुरान के विषय में, तो फटाफट बता देथे। कोई ईसाई के लइका ला पूछा जाए बाइबिल के विषय में, तो फटाफट बता देथे। लेकिन कोई हिंदू लइका एमए, बीए, सीए भी पढ़े रहे, ओला वेद पुराण के विषय में पूछबे, तो कुछु नहीं जाने। ये हमर भारतीय संस्कृति के बड़ा दुखदाई बात हे। आज ले याद हो रहना चाहिए कि राम अवतार केतवा नंबर अवतार हे? 20वां अवतार। 20वां नंबर अवतार हे। 21 नंबर में व्यास जी के अवतार, 22 नंबर में कृष्ण के अवतार, 23 नंबर में बुद्ध भगवान के अवतार। बोलिए बुद्ध भगवान की जय हो। और 24 नंबर में एक अवतार दुनिया में अउ होने वाला हे, जोन अवतार के नाम हे कल्कि अवतार। कल्कि अवतार। बोलिए कल्कि भगवान की जय हो। बोलो राधे राधे। राधे राधे। और वही इस पृथ्वी में सबसे पहले एक राजा होइस, जोन राजा के नाम मनु। मनु के अनुसार दुनिया में हमन संतान बनेन, ओकर बर हमन नाम होइस मानव। मानव। और वही मनु महाराज के तीन लड़की, एक आकुति, एक प्रसूति और एक देवहूति। हूति। आकुति के विवाह रुचि प्रजापति के साथ में होइस, प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति के साथ में होइस और देवहूति के विवाह करदम जी के साथ में होइस। बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय हो। और करदम और देवहूति के गर्भ ले नौ बेटी के जन्म होइस। कला, जाकर विवाह होइस मरीचि ऋषि के साथ में। अनुसैया, हाँ जी, जाकर विवाह होइस अत्रि ऋषि के साथ में। श्रद्धा, जाकर विवाह होइस अंगिरा के साथ में। हविभू, जाकर विवाह होइस पुलह ऋषि के साथ में। क्रिया, जाकर विवाह होइस कत्रु के साथ में। अरुंधति, जाकर विवाह होइस वशिष्ठ महाराज के साथ में। चिति, जाकर विवाह होइस ख्याति ऋषि के साथ में। ऐसे नौ बेटी होइस, नौ बेटी। और नौ बेटी होए के बाद में करदम और देवहूति पुनः भगवान के स्तुति प्रार्थना करे बर लगिन। भगवान प्रसन्न हो गिस। प्रसन्न हो गिस तब बोलिस, का मांगत हो मांग लो। ध्यान दिहो, बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हाँ, भगवान पुनः प्रसन्न हो गिन और प्रसन्न होकर के किहिन, का मांगत हस मांग ले, तोला दे बर मैं तैयार हूं। बोलिन, एक बेटा चाहिए, एक बेटा, एक बेटा चाहिए। और करदम और देवहूति ला बेटा बर अलग स्थान दीन, अलग स्थान। बोले, ये घर आप ला सूट नहीं करत हे, ये घर में रिहू के ले आप ला बाल गोपाल होने वाला नहीं है। नहीं है। एकांत जंगल में झरना के किनारे एक सुंदर सा गृह के निर्माण करिन, यान के निर्माण करिन। बोलिन, पति पत्नी यहाँ शिफ्ट हो जाओ, पति पत्नी यहाँ रह जाओ। अब मैं आप ला ध्यान देना चाहत हूँ, अगर काकरो दुनिया में बाल गोपाल नहीं होथे, तो कोई मंदिर के किनारे, जहाँ पोखरी हे, तालाब हे, तालाब के किनारे शिव मंदिर हे, शिव मंदिर के किनारे कहीं घर हे, वहां जा करके गृहस्थ धर्म में प्रवेश करिहो, तो बाल गोपाल हो जाही। हो जाही। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय हो। अब पति पत्नी 100 ताल तक ले बिहार करते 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 माँ गर्भवती हो गई। गर्भवती होए के बाद में करदम और देवहूति निष्ठावान हो गईं। देखो, अंतसत्ता होए के बाद में, गर्भवती होए के बाद में कतको नियम हे, जो आपके बेटी ला बताओ, आपके बहू ला बताओ, ताकि आने वाला संतान हमर भारत के अच्छा संतान हो, गुणवान हो, विद्वान हो, धनवान हो, ऊर्जावान हो। और आजकल के बाल गोपाल मन केवल ही केवल कुसंस्कारी होत हैं, आततायी होत हैं। बच्चे को कार मत दो, बच्चे को संस्कार दो, बच्चे को प्यार मत दो, बच्चे को उद्धार कर दो, उद्धार कर दो। आज पति और पत्नी प्रेम स्वरूप पुराण के पठन करीन, वेद के अध्ययन करीन, और अध्ययन करे के बाद में वो गर्भ के बच्चा जो है वो सब सुनत रहे। और आज भी हमर शास्त्र में प्रमाणित है कि गर्भ में अगर कोई बच्चा है और कोई व्यक्ति पत्नी ला और आपन ला अच्छा धर्म के पालन करही, तो ओकर जीवन में बहुत कुछ मिलही। यहाँ से 50 किलोमीटर के दूर में बड़गड़ के पास में एक गांव है नावापाली। नावापाली के 9 साल के बच्चा, 9 साल, सुन लो, 9 साल के बच्चा 13 ठो भाषा में गोठियान सकथे और 13 ठो भाषा के विशेषज्ञ। बजाओ ताली। रामदेव बाबा, बड़े बड़े विद्वान मन आकर के वो बच्चा के साथ में विद्वता में परास्त हो गे। सब झन कोई आकिन तो नी, मैं विचार करें, बालक इतना विद्वान, इतना गुणवान, बच्चे को पूछना चाहिए। बोले, बेटा, ते कहाँ के अस? तोर माँ कहाँ है? तोर बाबूजी कहाँ है? बोलिन, नहीं, उत्सव होथे साल भर में, बसंत पंचमी के संग में नावापाली में उत्सव होथे, गुरुकुल हे। ओकर माँ बाप आए रहिन, ओकर माँ बाप से मिलें। बोलिन, हमन शादी बर ब्याह होकर के 25 वर्ष तक ब्रह्मचर्य पालन करे रहेन कि आने वाला हमर बच्चा कैसे होना चाहिए। और ये बच्चा ला हमन जन्म दे हन, ये बच्चा ला गीता के श्लोक और चार वेद में दो वेद के श्लोक पूरा कंठस्थ है। आज भी बच्चा गुरुकुल में पढ़त है। वो बच्चा के साथ में पढ़ने वाला अभी अभी हमर डोरी गौंटिया जी इन्हें भस्करा पाली से, ओमन के ससुराल में कथा होत रहिस, वहां गुरुकुल के एक बच्चा आए रहिस, हजारों व्यक्ति के सामने में लगातार 20 वेद के श्लोक पढ़ दिस, 20 वेद के श्लोक। आप मन यूट्यूब बेलमुंडी दिन तीसरा या चौथा देख सकत हो। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। आज ओकर गर्भ ले एक अद्भुत बालक के जन्म होइस। बालक जैसे ही जन्मिस, धीरे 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 माता पिता ओला बढ़ाइन, पालिन पोसिन। हाँ जी, वो लइका बड़े हो गे। बड़े होए के बाद जब मैं 5 वर्ष होइस तो भगवान के मूर्ति बनात रहे, ध्यानस्थ करत रहे, गलत आदमी मन संग खान पान ले दूर रहे। सब झन विचार करिन, ये बच्चा कैसे करत हे। एक दिन माँ पूछिस, बेटा, तोर तो खेले कूदे के उमर हे, तैं खेल कूद काबर छोड़ दे हस? तैं तोर संगी जहुरिया के पास में काबर नइ खेलस? का करना चाहत हस? तोला का के मन हे, बता बेटा। बालक बतइस, माता जी, मोर सिर के बाल ला मुड़वा दे। और लइका किही तो माँ तो करही, बोलिस, चलो छोटे बच्चा हे, मुड़वा दिया जाए, मुड़वा दिस। माता चोटी राख दे, चोटी राख दिस। माता जी त्रिकच्छ चंदन लगा दे, त्रिकच्छ चंदन लगा दिस। कभी कभी बच्चा मन बोलथे ना, कृष्ण बना दे, राम बना दे, हैं? कभी कभी झुलना झुला दे, माता जी बना दिस। बनाए के बाद में बोलिस, माता जी कमंडल दे दे, कमंडल भी दे दिस। बोलिस, माता जी भिक्षा दे दे, बोलिस, भिक्षा भी दे दिस। अउ बोलिस, माता जी, आज ले तैं मोर माँ नो हस और न मैं तोर पुत्र हों। माता जी, आज ले मोर जीवन में छुट्टी दे दे। मनुष्य जीवन के उद्देश्य जो हे ना, परमात्मा प्राप्ति हे। मैं आज परमात्मा ला प्राप्त करे बर जात हों माता जी, तैं मोला छुट्टी दे दे। करदम जी समझ गे, ये बेटा स्वयं भगवान के अवतार हे। लेकिन माता जी पीछे पीछे, पीछे पीछे जाए बर लगिस। घोर जंगल में जब गीस तो माँ ला नजर में नी देखिस, न बात नी करिस। माँ बोलिस, बेटा, तैं तो मोर एक ठी बेटा आस, ऐसे करबे तो मैं कैसे जीहूँ? बता बेटा, कैसे जीहूँ? तोला का चाहिए बेटा, का चाहिए? बेटा श्लोक में उत्तर दिस, अनादिरात्मा पुरुषो निर्गुणः प्रकृतं परम् प्रत्यग्धामा स्वयं ज्योतिर्विश्वमेनं समन्वितः। माँ, जाकर बर ये मानुष के तन मिले हे, वो मानुष के तन ल तैं समझ, तोर जीवन में उद्धार हो जाही दाई। और तैं नहीं समझबे, ये सारा जगत जिससे व्याप्त होकर प्रकाशित होता है महात्मा, वही आत्मा है। बोलिए भागवत भगवान की जय हो। माता जी, आठ सिद्धि हे, अणिमा, लघिमा, महिमा, वशिता, ईशिता, प्राकाम्य और दूर श्रवण। ये आठ सिद्धि में मनुष्य ला जतकी फायदा हे माँ, केवल ही केवल भगवान के दास बने में ओतकी फायदा हे। माँ, तोला बताओं मैं, जब स्त्री और पुरुष के युग्म मिलन हो जाथे, तो माँ के गर्भ में जाके पिताजी के ओज हर घूमथे। 5 दिन तक पानी के बुदबुदा की तरह हो जाथे। 10वां दिन में एक बेर की गांठ की तरह हो जाथे। 15 दिन में एक मांस के पिंडुला बन जाथे। माता जी, 1 माह में हाथ और पांव के निर्माण होथे, 2 माह में गर्भ में उंगली के निर्माण होथे, तीसरा महीना में पूरा चमड़ा के निर्माण होथे और पांचवा महीना में बालक माँ के गर्भ के भीतर में जीवदान पा जाथे। छठवां महीना में मस्तिष्क बनथे, सातवां महीना में कष्ट पाथे, आठवां महीना में लाखों जन्म के बात ला याद करथे। कहाँ कहाँ जन्मे, का का करें, का का होने वाला हे, सब ला याद करथे। बोलो राधे राधे। राधे राधे। शब्द में नजर रखो, शब्द में नजर रखो, सत्संग भरे, सत्संग भरे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, शब्द में नजर रखो, सत्संग भरे, निहाल हो जा, निहाल। सारोवार हो जा, कुछ मिल जाही। अब मैं समय से पहले छोड़ देने वाला हूँ, ज्यादा नाटक करने वाला तो नो हूँ मैं। समय से पहले छोड़ देता हूँ मैं। भोजन हो गिस, इशारा आ गिस, आधा घंटा में भी छोड़ देहूँ। फिर पछतात रहिहो कि समय से पहले आ नहीं सके। महाराज जी का कर दिस? बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। गर्भ में बच्चा रथे, माँ के गर्भ हो जाथे छोटे और बच्चा हो जाथे बड़े। बड़े। कई लाख जन्म के बात ला याद कर करके, याद कर करके बच्चा रोत रथे कि हे भगवन, हे प्रभु, मोला एक बार मानुष जन्म दे दे, मानुष जन्म पा करके मैं तोर काम करिहूं। लेकिन यहाँ आकर के हिसाब किताब कर लो, कोन कोन भगवान के काम करत हो। मैं मोर जन्म में डायरी बनाए हूं, मैं भगवान बर 1% भी काम नहीं करत के, मैं भगवान बर 1% भी काम नहीं करत के। आप ला लागत होही महाराज जी तो कथा कहत हे, बड़ा सज्जन व्यक्ति हे। मैं डायरी बनाए हूं कि भगवान बर का करत हूं मैं। जो भी करत हूं मोर पत्नी बर हे, जो भी करत हूं मोर बेटा बर हे, जो भी करत हूं मोर परिवार हे, मैं भगवान ला छू करके, भागवत भगवान ला छू करके कहत हूं, मैं अभी आंगनबाड़ी में पहली क्लास भी नहीं गए हूं, आधा गोल पूरा गोल लिखत हूं और भगवान बर कुछ नहीं करत के। और मोर जीवन के 45 साल बीत जाने वाला है। तो मोर ले महामूर्ख, बेवकूफ संसार में और कहाँ मिलही? ऐसने अपन अपन एक एक ठो डायरी बना लो, डायरी, डायरी, डायरी। और डायरी में रात के खोलो और रात के खोल करके लिखो कि आज मैं का करें। मैं ड्यूटी गया था किसके लिए? मैं खेत गया था किसके लिए? दुनिया में जो भी कर रहा हूं किसके लिए? और मैं परमात्मा के लिए क्या कर रहा हूं, भगवान के लिए क्या कर रहा हूं? आप ही परीक्षार्थी बन जाओ, आप ही परीक्षक बन जाओ और आप ही आपको नंबर दो, ईमानदारी से नंबर देना। आपके जीवन में आपको 100 में एक भी नंबर मिलने वाला नहीं है। जीरो बटे अंडा नंबर के अधिकारी भी नहीं हो। वो तो मास्टर गुरुजी कलम खर्चा कर दिही। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। मनुष्य का उद्देश्य परमात्मा प्राप्ति है, शादी बर ब्याह नहीं है। और ये शादी बर ब्याह गुड्डा गुड्डी का खेल नहीं है। माता जी 84 लाख योनियों में ये मानव का योनि राजकुमार का योनि है। नाटक में राजकुमार का रोल मेन होता है। अगर नाटक में राजकुमार का रोल बिगड़ गया तो पूरी नाटक खलास हो जाती है। इसी तरह से मनुष्य जन्म पा करके जो व्यक्ति अपना रोल अदा नहीं कर सकता, अपना अभिनय ठीक से कर नहीं सकता, परमात्मा उजे रुष्ट हो जाते हैं। कबहूँ करी करुणा नर देही, देही। देत ईस बिनु हेतु सनेही। फिरत सदा माया कर प्रेरा, प्रेरा। काल कर्म स्वभाव गुण घेरा। काल कर्म स्वभाव गुण घेरा। माता जी, तस्योपश्यंत्वविंतु जगदिरात्मा नानरभूति चलम चरणारविंदम। दुनिया में जोन व्यक्ति अपन के अन्नदाता ला, अन्नदाता ला भुला जाथे, प्राणदाता ला भुला जाथे, संसार में ओकर ले और खुरापाती आतताई आदमी नहीं। मो सम कौन कुटिल खल कामी। जीव पेट भीतर में विचार करथे, मो सम कौन कुटिल खल कामी। जेहो नर तन दियो ताही हो बिसरायो, ऐसे ही नमक हरामी। मो सम कौन कुटिल खल कामी। दुनिया में हमर जैसे नमक हरामी आदमी, जाकर नमक खा करके अगर माँ बाप ला भुला जाए, तो वो आदमी ला कथे, ये ओकर माँ बाप ला जतन नहीं करत हे गा, ओकर माँ बाप ला नहीं मानत हे। एक जन्म के माँ और एक जन्म के बाबूजी ला, हाँ जी, भुला जाए के बाद आदमी अतकी गाली देथे, ये तो करोड़ों जन्म के हमर माँ बाप भगवान हे, भगवान ला भुला जाए के बाद मनुष्य के कोई अस्तित्व नहीं हे। मनुष्य के पूरा अस्तित्व खराब हो गए। और जतकी आदमी आसमान में उड़त हे, वो आदमी एक दिन पछतही, पछतही कि मनुष्य के जन्म पा करके मैं का करें। मैं सोझे जीवन ला गंवा दें, मैं जीवन ला ऐसे ही बर्बाद कर दें। हाँ जी, अभी अभी एक गांव में कथा रिहिस, बगल में मोर डेरा रिहिस, रोज पूछे, "महाराज जी, के दिन होगे कथा?" मैं कहें, "2-3 दिन होत हे।" बोले, "एक आध दिन जाहूं।" बोलिस, "एक आध दिन जाहूं।" हाँ जी, एक आध दिन, एक आध दिन बोल बोल के पूरा 7 दिन बीत गे। बगल वाला गांव में भी सिरा गे, लेकिन वो व्यक्ति जीवन में एक बार सत्संग में आके बैठन नहीं सकिस। नहीं सकिस। बताओ, ऐसे भी दुर्बुद्धि आदमी हैं। मैं बड़ा अधम हूँ, एक बार गति दो, आपकी चरणों की वंदना करूंगा। जीव कसम खा के आया है, जीव कसम खा के आया है, जीव कसम खा के आया है, किरिया खा के अइसे। और ये करा छोटे मोटे किरिया खाए के बाद में ना, महाराज मन तुलसी पत्ता में पानी छींच के जा तोर किरिया ला उतार दें। कभू कभू माता जी मन हमन ला बलाथे, "महाराज, मोर बेटा बड़ा बदमाश हे, मैं किरिया खा दे हूं कि मोर बेटा ला नी गोठियाऊं कहिके, किरिया ला उतार दो।" फिर हमन जाथन तुलसी पत्ता गंगा जल में किरिया उतार देथन, लेकिन वो गर्भ भीतर में जो किरिया खाए हो, भगवान जो मर जात रहो, पोज में, रक्त में, विष्ठा में, नाल में, गंध में, दुर्गंध में, मलमूत्र में सना होकर के, कोई व्यक्ति ला अगर शौचालय के द्वार ला खोल दिया जाए और टंकी के भीतर में 24 घंटा भर दिया जाए, तो जानही कतक गंदगी हे, ओकर से भी ज्यादा गंदगी हे माँ के गर्भ। ओकर से भी ज्यादा गंदगी हे माँ के गर्भ। गर्भ। बताओ, वो गर्भ में 10 महीना रथे, कैसे रथे? कसम खाए रथे, किरिया खाए रथे, मैं अच्छा काम करिहों, मैं अच्छा काम करिहों, और आए के बाद में सब ला भुला जाथे। सब ला भुला जाथे। मइनसे जनम तोला मिले हे, सत ला तो जान रे। का करे बर आए हस तैं, ओला तो पहचान रे। 4 दिन के जिंदगानी ए, कहिथे साधु पंडित मन। चार ला हृदय में राख ले, कभू भुलाबे झन। चार में बने हे नाम सीता राम। और चार में बने हे भैया वृंदावन के धाम। माता पिता गुरु और भगवान। संसार में सार हे चार ठी ला तैं पहचान। अगर चार ठी ला नहीं पहचानबे, तो तोर जीवन में बड़ा तोला धोखा मिलही। और धोखा अगर खाबे, तो कोई जीवन में तोर होने वाला नहीं है। ज्यादा भोजन करबे, तो रोग होने वाला है। तोर करा पैसा ज्यादा हो जाही, तो तोर बातचीत बदल जाही। हाँ, देवो महाराज अभी ठीक हे गा, दू चार ठी मोटर पा गिस, पैसा बिगड़ गिस, देख ना ओकर दिखावा बढ़ जाही। न पचने पर, भोजन न पचने पर रोग बढ़ जाता है, पैसा न पचने पर दिखावा बढ़ जाता है, बात न पचने पर चुगली बढ़ जाता है, प्रशंसा न पचने पर अहंकार बढ़ जाता है, निंदा न पचने पर राधे बेटा दुश्मनी बढ़ जाता है, राज न पचने पर खतरा बढ़ जाता है, दुख न पचने पर निराश हो जाता है और सुख नहीं पचने पर मनुष्य का पाप बढ़ जाता है। और पाप के बाद मनुष्य नाश हो जाता है। ओकर बर आसमान में उड़ना छोड़ दे माता जी और भगवान के भजन कर। बेटा के पाँव ला पकड़ लीस, कपिल भगवान के पाँव ला देवहूति पकड़ लीस। बोलो राधे राधे। राधे राधे। हाँ जी, और जोन करा भी भगवान के कथा मिले, जोन करा भी अच्छा ज्ञान मिले, तो ओला ध्यान से सुनना चाहिए। हाँ, चाहे लइका गोटे कहे, ओला सुनना चाहिए। और सुन करके ये कान में, सुन करके ये कान में निकाल नहीं देना चाहिए। बढ़िया साना, बढ़िया करना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हम जब छोटे रहेन, पांचवीं छठवीं पढ़त रहेन, तो हमर गांव में एक लड़का रहिस, ओकर आंख नहीं दिखे। माता जी सुन लो, हम जब पांचवीं छठवीं पढ़त रहेन, हमर गांव में एक लइका रहिस, ओकर आंख नहीं दिखे। तो मोला बोलिस, "देवराज महाराज, दुनिया कतक सुंदर हे, एला मैं तो देखन नहीं सकत हूं, लेकिन तैं तो देखन सकत हस।" या शब्द बोलिस, "देवराज महाराज, दुनिया कतक सुंदर हे, एला मैं देखन नहीं सकत हूं, लेकिन तैं तो देखन सकत हस। कम से कम तैं देख करके समझ जा और दुनिया ला कम से कम अच्छा काम तो कर ले," कहिस। वो मोर गुरु हो गे, मोर जीवन में बदलाव आ गे। एक अंधा व्यक्ति, एक सूरदास व्यक्ति भगवान के दर्शन करे बर गिस, बड़ा श्लोक पढ़त रहे, बड़ा स्तुति प्रार्थना करत रहे। गांव वाला मन हांसिन, "अरे अंधा है, आया है, क्या करेगा? स्तुति गा रहा है, प्रार्थना गा रहा है, ये क्या करेगा? दुष्ट है, अंधा है।" अंधा के कान में सुनाई दिस, अंधा के कान में सुनाई दिस, अंधा बोलिस, "मैं तो भगवान को देख नहीं पाऊंगा, लेकिन मेरे भगवान तो मुझे देख लेंगे और मेरा कल्याण होगा। मैं भगवान को देखने नहीं जा रहा हूं, भगवान को दिखाने जा रहा हूं, और भगवान हमन ला देख लिही तो हमर कल्याण हो जाही।" बोलो राधे राधे। राधे राधे। माता जी पांव पकड़ लिस, बेटा के पांव पकड़ लिस और बेटा ला जोहार कर दिस। ये श्रीमद् भागवत के चतुर्थ स्कंद के पहले तीसरा स्कंद पढ़ो, पूरा तीसरा स्कंद सांख्य योग के कथा है। और ये सांख्य योग के कथा ला ही कहे ले 7 दिन एक भागवत हो जाही, एक भागवत हो जाही। और वहीं स्वयं भगवान विष्णु जी आकर के, ब्रह्मा जी आकर के, शिव जी आकर के एक पुर के निर्माण करिन, जिन पुर के नाम होइस सिद्धाश्रम सिद्धपुर। और वही सिद्धपुर में माँ बेटा रहे गिन और माँ ला अनेक साल तक, हजारों साल तक सांख्य योग के ज्ञान दिस, सांख्य योग के प्रणेता बनिस कपिल महाराज। बोलिए कपिल महाराज की जय हो। और ऐसे बेटा हो जाए तो दुनिया में नाम हो जाथे। वरमेको गुणी पुत्रो न च मूर्खं शतान्नपि, एक चंद्र तमो हंति न च तारा गणो अपि। एक ठो बेटा होना, बेटा एक ठी होना, लेकिन सूर्य जैसे चमकदार होना चाहिए, गुणिक पुत्र होना चाहिए। और बेईमान तो लाखों जनमथे, ऐसे बेईमान लाखों जनमही तो भी कोई काम के होने वाला नहीं है। नहीं है। और माता जी ला ज्ञान बता के अंत में उद्धार कर दिस। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। ये कपिल और देवहूति चरित्र से हमन ला ऊंचा पावर छोड़ करके नीचे में उतर जाना चाहिए। काबर एक दिन तो पछताए बर लगही। सत्ता सबके जाने वाला है, पद सबके जाने वाला है, हाँ जी, प्रतिष्ठा सबके जाने वाला है। बड़े बड़े आदमी मन ला देखेन, काकरो कुछु चलने वाला नहीं है। नहीं है। बोलो राधे राधे। राधे राधे। 15 साल के पहले मैं रजिंदरपुर उड़ीसा डाभाला कथा कहे बर गे रहें। जस्ट ढोड़कछार ले आगे जाबे तो 10 किलोमीटर जंगल रहिस, अभी 5 किलोमीटर है। 5 किलोमीटर जंगल में एक खतरनाक चोर आगे, खतरनाक चोर आगे। मोर 25 वर्ष के आयु, ओकर 85 वर्ष के आयु। चोर बोलिस, "रुक जा, पैसा वैसा दे।" मैं भी बोलें, "मैं भी जवान हों, तैं डोकरा हस, मारपीट में तैं मोला नहीं सकस," कहेंव, "मैं मार दिहों," कहेंव। "तैं चाकू पकड़े हस तो मोर करा कुछ नहीं है, लेकिन मैं तोला मार दिहों," कहेंव। ओकर आंख ले आंसू निकल गे। मोला बहुत बड़े ज्ञान देके गिस, "उम्र चले गे, नहीं तो तोर जैसे ब्राह्मण देवता ला मैं एकरा मार दे रहतेंव," किहिस। चोर मुलाकात हो गे रहिस। आज भी ओकर नाम हे, जा करके आप मन ढोड़कछार में, उरई दादर में, जामजुरी में पूछ सकत हो। वो चोर के बात मोला याद आगे कि मैं तोर जैसे 10 महाराज ला मारने वाला रहें, लेकिन आज मोर उमर बीत गे, मोर पद चल गे, मोर प्रतिष्ठा चले गे। दुनिया में एक बात याद रखना, ये उम्र जो है, ये प्रतिष्ठा जो है, ये चेहरा जो है, ये शोहरत जो है, रोज दिन रहने वाला नहीं है, एक दिन फीकी पड़ जाएगी। ओकर बर तो कोई किहिस हे, शोहरत तुम्हारी बिगड़ जाएगी ये, बिगड़ जाएगी ये, दौलत तुम्हारी रह जाएगी ये। वहाँ न चलेगा, वहाँ न चलेगा बहाना किसी का, किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। आएगा बुलावा तो जाना पड़ेगा, जाना पड़ेगा। सर आखिर तुझको झुकाना पड़ेगा। काम न आएगा, हाँ जी, काम न आएगा खजाना किसी का, खजाना किसी का। नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। जोन मन सोचत हे मैं ऐसे रहिहौं, मोर पास पैसा वैसे रही, मोर पास पद वैसे रही, ओमन ला हाथ जोड़ के निवेदन हे, वो कुछ रहने वाला नहीं है। बुरे वक्त में सगा भाई भी साथ नहीं देगा, जिसे खास समझोगे वही धोखा देगा। आपकी स्त्री भी आपके पास में नहीं जाएगी। प्रेम के नाम पर शरीर को भोगा जाएगा। ढोंगी व्यक्ति समाज में आपको धुतकारेंगे। ईमानदार आदमी पेट भर खाने के लिए नहीं पाएगा। ऐसा दिन आएगा, बच्चे माँ बाप को ठुकरा देंगे। ऐसा दिन आएगा, परिवार में आपको कुछ नहीं बोलेगा, और जो व्यक्ति सच बोलेगा, उसको पूछने वाला दुनिया में एक भी व्यक्ति नहीं बचेगा। एकर बर तो कहा गिस हे, आसमान में उड़ने वाले, जय हो। आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। आसमान में उड़ने वाले, आसमान में उड़ने वाले, मिट्टी में मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। एक बार दोनों हाथ उठा के ताली की सेवा से सभी जय हो। हरि बोल। पीछे वाले भैया हाथ दिखाओ, ऊपर ऊपर हाथ ऊपर। जय हो। हरि बोल। जय हो। कौड़ी कौड़ी माया जोड़ी, काम न तेरे आए। जोड़ी काम न तेरे आएगी। मिट्टी से बनी ये तेरी काया, मिट्टी में मिल जाएगी। मिट्टी से बनी ये तेरी काया, मिट्टी में मिल जाएगी। प्यार तू कर ले हरि से पगले, प्यार तू कर ले हरि से पगले, मौज तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी हरि। जय हो, जय जय। जय हो। जय हो। भाई बंधु तोर कुटुंब कबीला, सही बात। साथ न तेरे जाएगा। भाई बंधु और कुटुंब कबीला, साथ न तेरे जाएगा। साथ न तेरे जाए कुछ भी, यहीं पड़ा रह जाएगा। साथ न तेरे जाए कुछ भी, यहीं पड़ा रह जाएगा। नेकी कर ले अरे वो पगले, नेकी कर ले अरे वो पगले, मौज तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। आसमान में उड़ने वाले, आसमान में उड़ने वाले, मिट्टी में मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। आसमान में उड़ने वाले, मिट्टी में मिल जाएगा। जय। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। भजन प्रभु का सुमिरन कर ले, स्वर्ग तुझे मिल जाएगा। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। कपिल आख्यान ला तृतीय स्कंध में प्रश्नवाचक चिन्ह दे करके आगे मनु महाराज के एक और लड़की रहिस, जेकर नाम प्रसूति, और प्रसूति के दूसरा नाम हे चंद्रकांति, और चंद्रकांति के विवाह होए रहिस दक्ष प्रजापति के साथ में। और दक्ष प्रजापति के सबसे बड़ी वाली लड़की सती माता, और सती माता विवाह होकर के गे रिहिस भगवान शंकर के पास में। एक दिन चंद्रकांति और दक्ष विचार करिन, चला जाए बेटी दामाद घर ला, मेहमान गिन दोनों। बेटी दमांद घर ला मेहमान गिन, तो बेटी पूजा पाठ में व्यस्त रहिस और दमांद समाधि लगाए रहिस। आव भगत कोन करही? और पांच छह जगह में बातचीत नहीं करना चाहिए, पाप नहीं लगे, दोष नहीं लगे, अपराध लागथे, अपराध। पाप के प्रायश्चित हे, पाप के प्रायश्चित हे, दोष के प्रायश्चित हे, लेकिन अपराध के प्रायश्चित नहीं हे। नहीं हे। लाखों पाप बराबर एक अपराध, ओला नामा अपराध कथे। नाम जपे के समय में जो व्यक्ति बातचीत करिस, ओला पाप लगथे। बमड़ाडीह गांव हमर ओड़िया गांव ए, जब नाम संकीर्तन चलत रथे, वो समय में कोई व्यक्ति नाम छोड़ दिस, तो ओला गोबर घोल के पियाया जाथे। महापापी माना जाथे ओला। वो पाप नो हे, अपराध हे। ऐसने आरती के बीच में जो व्यक्ति आरती खंडन करके, आरती पूरा न हो करके चल जाथे, ओला नाम अपराध लागथे, नाम अपराध लागथे। पूजा पाठ में बैठे के बाद में जो व्यक्ति पूजा पाठ छोड़ करके भाग जाए, चलो, ओला अपराध लागथे। आज सती माता बातचीत नहीं करिस और ओकर पति देव भगवान शंकर जी भी बातचीत नहीं करिस। देखो, कहीं पूजा में गए हो, कथा में गए हो, नाम जप में गए हो, का करत हो, कोई मतलब नहीं रहना चाहिए, ध्यान ओ में रहना चाहिए। श्रीमद् भागवत में लिखे, एक आदमी धनुष तीर पकड़ करके एक सरसों ला राख करके ओला तीर में मारत रहिस। काला? सरसों ला। सरसों ला। बोलो राधे राधे। राधे राधे। हाँ जी, सरसों ला धनुष तीर में, बाण में मारत रहिस। वो लक्ष्य साधन करत रहिस, ओकर बगल में एक राजा बरतिया गिस, राजकुमार, लाखों बजाने वाला, हाथी वाला, घोड़ा वाला, पैदलगामी सब गिन। बरात के एक आदमी छूट गे रहिस, आकर के वो धनुष तीर वाला ला पूछिस, "ई अंग ले बरतिया गिस हे, देखे हस का?" किहिस, "मैं नहीं देखे के," किहिस, "मैं नहीं देखे के," बोले। तो आदमी मन बोलिन, "देख, इतना हाथी, इतना घोड़ा, इतना बैलगाड़ी, सब मल विसर्जन करके गिन हे, धुर्रा उड़त हे, अरे अंधवा तैं देखन नहीं सके।" आंख ओकर सजल हो गे, आंख ले आंसू निकल गे, किहिस, "मोर ध्यान बरात में नहीं हे, मोर ध्यान मोर लक्ष्य में हे। लक्ष्य में हे, निशाना में हे।" और निशाना में ही ध्यान रखो, दुनिया कुछ करे, दुनिया तो अच्छा करियो फिर भी गाली देने वाला है, और दुनिया तो खराब करियो फिर भी गाली देने वाला है। देने वाला है। उस दुनिया को मत देखो भाई, दुनिया को मारो गोली। दुनिया कुछ भी करोगे, आपके जीवन में इंटरफेयर करेंगे ही। आप ज्यादा शांत हो जाओगे तो बोलेंगे शांत आदमी है, और ज्यादा कोई ले कुछ टोका टिप्पणी कर देवे तो महाराज बड़ टोकथे कि, और कोई ला कछु नहीं गोठियाबे त कही महाराज कपटिहा बागी है, कोई नहीं गोठियाए कि। हर जगह में हर समस्या है, ओकर बर ध्यान मत दो ओला। आगे चलो, आगे चलो। वो कहिथे ना छत्तीसगढ़ी में, हाथी चले बाजार और कुत्ता भूके हजार। हजार। और कुकुर जब भी हाथी के पीछू में भुकथे कि आगू में भुकथे गा? पीछू में। पीछू में भुकथे। काबर? कभी दम है तो हाथी के आगे में आगे कुत्ते को भोंकना चाहिए। अगर कहीं हाथी के आगे में कुकुर भोंकही, तो सूंड में उठा करके एक मारही ना, तो कुकुर के चंदन पान हो जाही। ओकर बर जिंदगी में आगे आके नहीं भूके, पीछूच में भूकथे। और कुत्ता का समझथे, अरे हाथी ला देखथे तो आदमी सब जुहार करथे, "जय गणेश भगवान, जय गणेश भगवान।" कुत्ता ला जलन हो जाथे। आज पहली गांव में अइसे एला अतकी जुहार करत हैं, मैं कुकुर तो गांव भर में बुलत हूं, मोला किसे कोई जुहार नहीं करे रे। ऐसे दुनिया ला मत देखो। बाबा शंकर जी, माँ सती जी बातचीत नहीं करिन। और ये जमाना जहां जाओ तहां देखो, खान पान सम्मान, और खान पान सम्मान न मिले तो करो वहां से पयान। ये आदमी जहां कहीं भी जाथे तो खान पान सम्मान खोजथे, खान पान सम्मान। खान पान सम्मान मत खोजो। अब कथा में आए हो तो कथा सुनो, कोई मोला बैठ किही का, मैं गए रहें तो अजय सरपंच नहीं पूछिस, मैं गए रहें तो पिंकी घर में मोला पानी नहीं दीन, मैं गए रहें तो राधे घर में मोला कुर्सी नहीं दीन। अरे भाई, तैं कथा सुनन गए हस कि मेहमानबाजी कराए बर गए हस? हालांकि तो फर्ज बनथे आदमी ला, कोई भी घर में आ जाए, तो शत्रु भी घर में आ जाए तो ओला कुर्सी देना चाहिए, शत्रु भी आ जाए तो पानी एक गिलास बर ओला पूछना चाहिए, हाँस हाँस के गोठियाना चाहिए। कथे ना, "ନ ଦେବ ସୁନା ରତ୍ନ ଦାନ, କହିବ ଅମୃତ ବଚନ।" अमृत वचन। कोई ला खाए पिए बर मत दो, लेकिन गोठिया तो लो। मैं मोर प्रवचन के दरमियान बोलथों, पहले, आज ले 25-30 साल के पहले आदमी के घर मन छोटे रहिस। छोटे छोटे घर रहिस, छोटे छोटे माटी के घर, लेकिन आदमी के दिल बहुत बड़े रहिस। बहुत बड़े बड़े रहिस। पहले ओकर घर ला चल देबे कि नहीं, खाए हो कि नहीं महाराज, का करत हो, बढ़िया परिवार चलत हे, बाल गोपाल सुखी, ये पूछे। छोटे घर वाला, ओकर दिल बड़े रहिस। अउ आज दुनिया में सबके घर, 90% घर बड़े हे, लेकिन दिल मन बहुत छोटे हो गिन हे। बहुत छोटे छोटे। वो जाबे के ले 12 बजे इच महाराज आथे रे, खाए बर पूछे ले मरन, नी पूछे ले मरन, पंड़की पाली जेरा भरन किहिस। का करबे तैं? अति विचित्र दुनिया हे। बोलो राधे राधे। राधे राधे। अब दक्ष विचार करिस, मैं भी यज्ञ करिहों, मोर बेटी दमाद ला नहीं नेवतों। नहीं नेवतों। दक्ष लिए मुनि बोली, करन लगे बड़ जाग, करन लगे बड़ जाग। नेवते सादर सकल सुर। नेवते सादर सकल सुर। पावत मख के भाग। पावत मख के भाग। दक्ष सब ला निमंत्रण दिस, गंधर्व, किन्नर, नाग, नर, सिद्ध सब ला निमंत्रण दिस, लेकिन तीन झन ला निमंत्रण नहीं दिस। नहीं दिस। कोन कोन ला? ब्रह्मा, विष्णु और शिव जी ला। हाँ जी, ब्रह्मा, विष्णु और शिव जी ला निमंत्रण नहीं दिस। नहीं दिस। और पत्रिका में का लिखाय रहिस? बड़ जाग। बड़ जाग। आजकल भी चलत हे दुनिया में बेवकूफी, बेवकूफ नंबर 1। अब कार्ड तो छपा दिही, लेकिन भागवत के कार्ड में छपे रथे 31,000 कलश यात्रा, और टीप में लिखे रही विशाल महान यज्ञ। ईमानदारी से बताओ, भगवान के पूजा छोटे बड़े होथे माता जी मन? नहीं होय। हैं? कि छोटे बड़े होथे बताओ? हैं? अभी अभी एक आदमी मिले रहिस 12 बजे, हमर बाम्हनपुरी में जबरदस्त करत हन गा किहिस। मैं कहें, हमर सौडिपा में सरसों अड़की करत हन गा कहें मैं। सरसों अड़की हमर हर, तुंहर भगवान बहुत बड़े, बड़खा जगह में समाथे, हमर हर तो छोटे कुन में समा जाथे कहें मैं। लेकिन याद करियो, छोटे होके जिए ले बड़ा सुख हे और बड़े होके जिए ले बड़ा दुख हे। दुख हे। कार्ड में छपा दिस, बहुत बड़े यज्ञ करत हों। और यज्ञ कहाँ होइस? हरिद्वार से आगे कनखल में। कहाँ होइस? कनखल में। कनखल में होइस। और ब्रह्मा, विष्णु, शिव जी ला निमंत्रण नहीं दिस। नहीं दिस। निमंत्रण पा पा के सब जात हें, सब जात हें, सब जात हें। और कोन बर ले जात हें? वही सती माता जहाँ बैठे हे, वही रास्ता बर ले जात हें। बोलो राधे राधे। राधे राधे। और माता मन के एक गुण बताऊं का? बताऊं कि नहीं बताऊं? ईमानदारी से कहो, पाछू मोला नहीं सौंपियो। अगर बताओ के ले बता, नहीं तो मैं आगे जाऊं। मोला कहे के ओतकी, अब मैं एकदम सीधा साधा हो गए ने। पहली बहुत गोठियात रहे। हाँ, पहली मैं छोल दऊं, तोरई के छह रथे ना, एको ठी ला नहीं छोड़त रहे। अब तो एकदम सीधा साधा हो गए। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। ये माँ मन कोई भी काम करथे तो एक दूसरे ला नहीं पूछे ले नहीं करें। ये मई लोगिन मन के बड़ा एक ठन समस्या हे भाई। हाँ, हाँ, दूसरा ला बिल्कुल नहीं देखाय ले ओमन काम नहीं करे। नहीं करे। हाँ, कोन नी जानत हे वो मुनगा साग रांधत हे, ओकर घर में मुनगा साग हे कहिके, बताओ। लेकिन अगल में मुनगा साग बनात हे तो बगल वाली ला बोलन जाही, "अउ तैं जानत हस रे, हैं, हमर घर में बे आज मुनगा रांधे रहेन दार में।" ले, ओला भी बताए के का बात हे। जेतकी मन यज्ञ में जात हें, ओमन सती माता के बगल ले जात हें। सती बिलोके व्योम विमाना। विमाना। जात चले सुंदर विधि नाना। सुर सुंदरी करहिं कल गाना। गाना। सुनत श्रवण छूटहिं मुनि ध्याना। सुनत श्रवण छूटहिं मुनि ध्याना। बाजा के साथ में महतारी मन गाते गाते, हल्ला करते करते सुनन जात रहें, यज्ञ देखे बर जात रहें। सती माता पूछिस, "कहाँ जात हो?" "तोर मइके ला जात हन, तोला पता नहीं हे?" सती माता किहिस, "का होत हे?" "तोर पिताजी यज्ञ करत हे।" "अरे, निमंत्रण दे होही, आने वाला रस्ता भुला गए होही, या तो फेर डहार में मर गए होही, अउ तोला जाना चाही सती, जा तोर शंकर भगवान ला छुट्टी मांग।" पूछेहु तब शिव कहेउ बखानी, पिता यज्ञ सुनि कछु हरषानी। पिता के यज्ञ ला सुन करके माता सती बहुत खुश हो गे, लेकिन शंकर भगवान ला आशीर्वाद मांगिस, "हे शंकर जी, मोला आशीर्वाद दिहो तो मैं जाहाँ, नहीं तो मैं नहीं जाऊं। जो महेश मोहि आयसु देही, देही। कछु दिन जाई रहों मिस एही। हाँ जी, कछु दिन जाई रहों मिस एही। मिस माने क्या होता है बेटा? मिस माने? चूकना। चूकना, और मिस माने गलती। बहुत, बहुत बढ़िया, ताली बजाओ। मैं एक गलती करत हूँ किहिस, सती माता किहिस, मैं गलती करत हूँ, हे महेश, हे स्वामी, मोला आदेश दिहो और संग में आशीर्वाद दिहो, तो मैं कहाँ जहाँ? मोर पिताजी घर जहाँ। मोर मइके जहाँ, मोर पिताजी घर जहाँ, मोला आशीर्वाद दे दो, मैं जात हूँ किहिस। और पति के बिना आशीर्वाद से कोई गांव गढ़ा माता मन ला नहीं जाना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। शंकर भगवान किहिन कि अतकी जगह ला बिना बुलाए जाना चाहिए। यद्यपि मित्र प्रभु पितु गुरु गेहा, गेहा। जाइए बिनु बोलेहु न संदेहा। यद्यपि विरोध मान जह कोई, कोई। तहाँ गए कल्याण न होई। तहाँ गए कल्याण न होई। मितान के घर ला, भगवान के घर ला, पिता के घर ला, गुरु के घर ला बिन बुलाए जाना चाहिए। लेकिन अगर वहां विरोध होत हे तो वहां नहीं जाना चाहिए। नहीं जाना चाहिए। मत जा, मत जा सती, तैं मत जा। लेकिन दाई माई के जात सब जगह ला छोड़ दिही, लेकिन मइके जाए बर कहाँ छोड़ही बताओ? ऐसे कोई दाई माई हो का सीता बन के, सावित्री बन के, जो शादी के बाद में जोन महतारी अपन के मइके नहीं गिसे, हाथ ऊपर करो। ये तो सरबत बर ऊपर करत हे ना, मइके जाए बर नो हे। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। ससुर घर रे ज्वाईं कुकुर समान, ପିତା ଘର ଯିବାର ଯେ ନ ହୁଏ ସମ୍ମାନ। जय हो, हरि बोल। श्री राधे। ଝିଅର ଜନମ ଅଟେ ଯିବାର ଘରକୁ, କେବେ ନ ଯିବ ପୁଣି ପିତାର ଘରକୁ। हरि बोल। जय हो। ଅବରଣେ ଯେହୁ ନାରୀ ଯାଏ ପିତା ଘର, ଅନୁମାନ କଥା ଯଦି କହୁଥାଏ ନର। हरि बोल। जय हो। कोई आदमी ला अपन के दीदी अउ जीजा घर में जाके कोई ला ज्यादा दिन नहीं रहना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। और एक बार बोलो, हाथ ऊपर उठा के राधे राधे। राधे राधे। जैसे मोर सारा मोर घर ला अही तो गाँव भर का किही ओला, गाँव भर ओला सारा किही। ओकर बर ना दीदी अउ जीजा घर में शास्त्र में लिखे हे, ज्यादा दिन जाके नहीं रहना चाहिए। नहीं रह, सब हाँसही ना ओला। और शादी होए के बाद में कोई भी माईलोगिन मन ला 3 दिन ले 4 दिन जाके मइके में नहीं रहना चाहिए। काबर? जाके रह के आ जाव, ओकर बाद मोला बताहा। ओकर गोसिया हर चिटी झगरहा हे रे, खेद दिसे त तो लुहुर लुहुर आत रथे। अई टूरी घलो बड़ झगरिन रहिस रे, नीच सुधरे हे रे। ये बात प्रमाणित हे। और जोन माईलोगिन मन हुलुर हुलुर, हुलुर हुलुर जात रथे, देखियो, ओला वो गाँव के मन नितका रहे ले बेकुला हल्ला कर देथे, का करबे, आते रथे कथे। आज शंकर भगवान किहिस, तैं मत जा, बिना वरण के, बिना निमंत्रण के मत जा, और जहाँ सम्मान न हो, वैसे जगह ला नहीं जाना चाहिए। लेकिन माईलोगिन मन माने? नहीं माने। नहीं माने। तैं ज्ञान के बात ला हाथ जोड़ जोड़ के गोठियाबे, तहू ले संझा भुला जाही। लेकिन ए हे बाबा, कोई गलत गोठ गोठे गोठिया दिही के ओला 6 महीना ले नहीं भुलाय। मोला तरिया घाट में टाँचे रिहिस मरही कके, मैं ओकर घलो जाहूँ रे, ओकर पानी नुहाऊँ। लेकिन मइके के मन कतको गोठिया दें, मइके के मन कतको गोठिया दें, ओहर कतको बर्बादी गांव होए, लेकिन वो गांव के एक कड़ी कछु सुने बर नहीं सहन सके। नहीं सहन सके। और राधे बेटा, जी। नारी मन ला तैं मार दे, पीट दे, गाली गलौज कर दे, तहू ले हमर रिसाहा नहीं होए। तुमला नहीं कहत के वो। लेकिन एक ठी बात कही देबे के ले मन नागिन ले घलो ज्यादा डसथे। का बात हे? हाँ, तोर मइके के बात ला जानत हों कही दे। नी गोठिया, हमर सरई पाली उसने नो हे, तुरंत कही दे। हमर गाँव ला तुम्हर सौडी पा सकही? हाँ, अति विचित्र हे, अति विचित्र हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। सती माता किहिस, स्वामी, मोर मइके मोला जाए बर लागही, मैं जात हूँ, मोला आदेश भी दो, मोला आशीर्वाद भी दो। शंकर भगवान किहिन, जाबे, लेकिन झगड़ा झंझट मत करबे, शांत, झगड़ा झंझट मत करबे, जाबे तो जय जा। अउ काबर नी नेवतिस, ओला तैं पूछ लेबे तोर पिताजी, अउ पुनः तैं वापस आ जाबे। आ जाबे। पिता भवन जब गई भवानी, भवानी। दक्ष त्रास काहू न सनमानी। पिता के भवन ल गिस, लेकिन दक्ष ओला गोठ बात नइ करिस। सादर भले ही मिली एक माता, माता। भगिनी मिली बहुत मुस्काता। मइके ला जाय रिहो, बाबूजी नी गोठियाही तो? मइके ला जाय रिहो, पिताजी नी गोठियाही तो? भले ही माँ हर माँ ए, माँ तो गोठिया दिस। सादर भले मिली एक माता, एके झन मिलिस। अब ओकर जोन 59 ठी बहिनी मन रहिन, धुरिहा ले हाँस दिन, लेकिन एक शास्त्र में लिखे हे, जुहार भेंट नी करिन। धुरिहा ले हाँस दिन, लेकिन जुहार भेंट नहीं करिन। नहीं करिन। विचार करके देख लो दाई, आप मइके गए हो, बाबूजी नी गोठियाइस, माँ आके मिलिस, अउ तुंहर छोटे बहिनी तुमला जुहार नी करिस, अउ धुरिहा ले हाँस दिस, अच्छा लागही? नहीं लागे। कोन कोन हाँ कहत हो वो? शरबत ज्यादा शक्कर होगे का? बोलो राधे राधे। राधे राधे। दक्ष न कछु पूछी कुशलाता, लाता। सती बिलोकी जरे सब गाता। अब ओकर पिताजी ना ओकर बेटी ला देख के कड़क गे। सती ही बिलोकी जरे सब गाता, दक्ष न कछु पूछी कुशलता। ओकर बेटी ला गोठ बात नी करिस। अउ गुर्री गुर्री, गुर्री गुर्री आँखी में देखे बर लगिस। सती माता किहिस, कोई बात नहीं, पिताजी हे। जा करके यज्ञ में बुल बुल के देखिस, लेकिन कोई करा ओकर पति के जो पूजा पाठ हे, जो सम्मान हे, ओला नी देखिस। बताओ, दुनिया में बड़े से बड़े दुख हे, लेकिन कोई व्यक्ति ला अपमान कर दिया जाए, तो ओकर ले वो दुख संसार में नहीं है। संसार में नहीं है। कोई ला मारे बर नहीं लागे। हाँ जी, कोई ला मारे बर नहीं लागे, ओकर अपमान कर दो, वो व्यक्ति स्वयं मर जही, ओला मारे बर नहीं लागे। नहीं लागे। अउ नारी मन के तीन रक्षक हे। जब लइका रथे, त ओकर पिताजी पालन करथे। जब जवानी हो जाथे, ओकर पति के पास में रथे, अउ जब बुढ़ापा हो जाथे, तो ओकर बेटा हर पालन करथे। अउ मैं हाथ जोड़ के निवेदन करिहों, ये तीनों आदमी संग नारी ला कभू भी झगड़ा, मनमुटाव नहीं करना चाहिए। पिताजी के संग में, पति के संग में और पुत्र के संग में मनमुटाव नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। सती माता विचार करिस, अब पिताजी के पास ले झगड़ा होके जहां, पति ला बताहां, वो शंकर भगवान भी मोला का समझही, नी का समझही। अउ शंकर भगवान संग भी थोड़े मनमुटाव हो गिसे। बोलो राधे राधे। राधे राधे। मनमुटाव हो गिसे ओकर करा ले, काबर? ये शंकर भगवान सती ला लेकर के कथा सुने बर गिस। कहाँ? एक बार त्रेता जुग माही, माही। शंभु गए जी कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, भवानी। पूजिय ऋषि अखिलेश्वर जानी। कथा सुने बर अगस्त आश्रम ला शंकर भगवान सती ला लेके गिस। शंकर भगवान कथा सुनिस, लेकिन सती माता कथा नहीं सुनिस। नहीं सुनिस। सब झन बोलो राधे राधे। राधे राधे। एक बार और सुन लो। शंकर भगवान कथा सुनिस, लेकिन ओकर धर्म पत्नी सती माता कथा नहीं सुनिस। राम कथा मुनिबर जब बखानी, सुनि महेश परम सुख मानी। राम कथा ला सुने बर अगस्त आश्रम ला गिस, सती माता नी सुनिस। शंकर भगवान किहिस, ये भगवान के कथा ला नी सुनत हे, ये मरही त मोला बने लागही। शंकर भगवान किहिस, ये भगवान के कथा ला नी सुनत हे, ये आधा दिन में मरही त मोला बने लागही, इसने आदमी जिंदा नहीं रहना चाहिए। अब ध्यान भी दियो, बोलो राधे राधे। राधे राधे। शंकर भगवान किहिस, ये कथा नी सुनत हे, ये मोर संग में पूरा जिंदगी नी बिताना चाहिए, एला आधा दिन में मरना चाहिए, ये आधा दिन में मर जाए तो बढ़िया हे। अउ शंकर भगवान ओतकी दिन ले बातचीत छोड़ दिस, बातचीत छोड़ दिस। छोड़ दिस। दुनिया में अगर कोई नारी सबसे दुखी हे, सबसे दुष्ट नारी हे, तो पति जोन ला बातचीत करे बर छोड़ दिस, वो नारी कम दुष्ट होही? और मैं तो दुनिया में ऐलान करे हूँ, व्यास मंच ले, दुनिया में सबले दुखी अगर पत्नी के नाम बताओ कहे ले, सती माता हे। 87,000 बरस तक ले शंकर भगवान ला नी गोठियाइस, न शंकर भगवान ओला नी गोठियाइस। रामचरित मानस में लिखा हे, 87,000 बरस। अब ओकर बाद गोठियाइस त तोर संग में रिहों नी किहिस, कहाँ जाहाँ किहिस? मइके जाहाँ किहिस। अउ मइके में भी गिस तो बाबूजी संग झगड़ा हो गिस। बताओ, ओ जीही? नहीं जिए। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। यज्ञ कुंड में माँ सती योग अग्नि के द्वारा जल के भस्म हो गे। नारद जी जाके शंकर भगवान ला बतइन। शंकर भगवान के शरीर ले एक वीरभद्र नाम के पुरुष जन्मिस और आके दक्ष यज्ञ ला नाश कर दिस। दक्ष आत रहिस, दक्ष ला एक झापड़ लगइस, दक्ष के मूड़ भी कट के अग्नि में समाप्त हो गे। समाप्त हो गे। और दक्ष के सिर ला पुनः चंद्रकांति स्तुति करिस तो बकरा के सिर लान करके जोड़ दिया गिस और दक्ष के यज्ञ समाप्त हो गिस। और बेटी के आंसू पिता के घर में दू दिन बहना चाहिए, बाकी तीसरा दिन नहीं बहना चाहिए। नहीं बहना चाहिए। कौन कौन दिन बहना चाहिए? मई लोगिन मन ला मइके में दू दिन खूब रोना चाहिए। और तीसरा दिन अगर कहीं मइके में आंसू गिर गिस, तो शास्त्र में लिखे हे, पिताजी के सब धर्म करम सब हर नष्ट हो जाथे। नष्ट हो जाथे। दो दिन रोना चाहिए। कौन कौन दिन? एक ठो तो पूस महीना में रोटी पीठा नी आइस तो रोना चाहिए। देख तोरे एके जी खात हे, मोर एके जी ददा ए, अउ मुरहा हर रोटी पीठा नी आन दिस, ओकर पानी ल नुहाओं। ऐसे कहि के रोना चाहिए। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। कब कब रोना चाहिए? झियो जेबे विदा होए पितार घररु, आखिरु जे लुह बहे अधर अधरु। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से हरि बोल। जय हो। पिता के घर ले जब नारी विदा होए बेटी, तो वो दिन रोना चाहिए, वो दिन रोना चाहिए, खुल के रोना चाहिए। लेकिन आजकल के लइका मन नहीं रोत हे। रोना गाना भुला गिन हे। मैं बिहा करन जाथों कहे ले हाँस हाँस के मर जाथों। ओकर माँ बुआ मन रो डारत रथे, ओकर भाभी भैया मन रो डारत रथे, लेकिन ओ नोनी खुल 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 हाँसत रथे। मैं एक ठी लइका ला पूछें, "ए नोनी, तोर दई बुआ रो डारत हे, मैं रो डारत हों, तें काबर नी रोत हस रे?" कहे, "जो रोत नी बनत हे महाराज की।" "कोन तोला छेंके हे रे?" कहे, "जो बरतिया आए के पहले ब्यूटी पार्लर गए रहे, ये सब फेशियल मेटा जही महाराज, रोत नी बनत हे की।" देखत हस, एक दिन एक दिन रोना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। और दूसरा दिन कब रोना चाहिए? शादी ले भी ओ दिन अगर शादी में 80% रोइस हे, तो कम से कम ओ दिन 160% रोना चाहिए। हाँ जी, वो दिन बहुत रोना चाहिए। कब हे बताओ? हैं? हाँ, राखी में साड़ी नहीं दे ले। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। जोन दिन पता चले कि माँ चले गिस, जोन दिन पता चले कि बाबूजी चले गिस, जोन दिन माँ चले गे, जोन दिन बाबूजी चले गे, ओ दिन मइके हर मइके नहीं रहे, ओ दिन भैया के घर हो जाथे, भाभी के घर हो जाथे। जोन दिन माँ या बाबूजी चले जाए, जोन हर बहुत तड़प तड़प के रोत रथे और लाश में कूद कूद के रोत रथे, ओला परिचय दे बर नी लागे। जान डारिहो, सबले ज्यादा रोने वाला हर बेटी होथे, बेटी होथे। छाती में जा जा के बाबूजी के डिग डिग के बेटी रोथे, बाबूजी घर पराया हो गे, माँ घर पराया हो गे। और बेटी चाहे ज्यादा उम्र के भी हो जाए, जब मइके ले ससुराल जाथे तो माँ छाती में पोटार डारथे, बेटी तैं कैसे हस? और कोई माँ यहाँ खड़े होकर के कर दे, वो हो गरीब घर ले लाना पसंद करथे, लेकिन बेटी ला अमीर घर ला देथे। अमीर घर ला देना पसंद करथे। अब भले ही सासू माता मन बोहो के दुख ला सह दिही, लेकिन बेटी के दुख ला सहन नहीं सके। नहीं सके। बोहो ला बोलिया दिही, बोहो ला बोलिया दिही। हाँ वो, हमन बुढ़ासिन रहेन जो इसने बूता करत रहेन, त तो मुँहा भी नहीं जात ह। बोहो ला बोलिया दिही, लेकिन बेटी ला नहीं सके। बेटी ला नहीं बोलिया। बेटी ससुराल में दुख पाए ले रिपोर्ट कर दिही, ओकर जमीन ला खा नहीं दिहों के ले मुँह सरई पालिन नोहरे के। बताओ, एक दिन रोना चाहिए, जब माता जी या पिताजी चले जाए तो खुल करके रोना चाहिए। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलो राधे राधे। राधे राधे। और बताओ, बेटी बड़े कि बेटा बड़े? हैं? एक बात बताओ, बेटा के शादी करे ले कोई बेटा अउ बोहो के गोड़ ला धो के पानी पीथे कि सौ डिब्बा में चालू करिन ले? अउ बेटी अउ दमांद ला शादी करथे, जतकी जुहान बेटी के हाथ ला दमांद के हाथ में दे देथे, वो दिन रो रो के कथे, "বইলে ধর্মর পুয়, অটুয়া রে বাবু, অন্তিম কালরে জলদান দেবু। এ কথা যদি করিবু রে আন, নরকে পড়িবু শুণ নন্দন।" जोन मन बेटा बेटा होत रथो, ओमन सुन लो। रामायण में लिखे हे, बेटी भी माँ बाप ला आगी लगा सकत हे अउ दमांद भी गंगा गया कर सकत हे। ये रामचरित मानस में प्रमाणित हे। ताली बजाओ, सांस लेना है। बोलो राधे राधे। राधे राधे। जाकर गोठ ला सुन करके मुंह ले हंसी आ जाए, वो का हो सकत हे? जोकड़ हो सकत हे। जोकड़ हो सकत हे। नाटक ला देख के सब आदमी ही ही, हा हा हा, हू हू हू, हंसत रथे। जिसके बात को सुन करके मुख से हंसी निकल जाए, वो जोकड़ है। लेकिन जिसके बातों को सुन करके दिल से आवाज निकल जाए, आंसू निकल जाए, वो बेटी है। बड़े बड़े कलेजा वाला मन, बड़े बड़े पत्थर दिल वाला मन छाती में पत्थर रख के बेटी ला बोटोथे तो आंख ले आंसू निकल जाए। अउ सौ डिब्बा में मोला कोई उत्तर बताओ, हमर पटेल समाज में के ठी लड़का हे अउ पटेल समाज में के ठी लड़की हे? बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अब मैं बोल देत हूँ, 45 से 46 झन लड़का हे अउ मात्र 19 झन लड़की हे। वो कहाँ ले आनी हो? फुटू सही फूटही तहाँ पैरा कोटा ले टोरही हो, मउहा सहा गिरही तहाँ जाके लानी हो। तकलीफ। हमर समाज में, ब्राह्मण समाज में बड़गड़ ले लेकर के रायपुर तक 100 प्रतिशत में 80 प्रतिशत, 80 ठो लड़का हे अउ 20 ठो मात्र लड़की हे। लड़की हे। कैसे करही हो? कैसे करही बाम्हन देवता मन? कोटवार घर ला पहुना जाए बर लागही। अउ ये सब काबर भोगत हन जानथो हमन? काबर भोगत हन? मोर एक ठी बेटा होना चाहिए। प्रत्येक आदमी, ब्राह्मण हो, चाहे पटेल हो, चाहे कुछ भी हो, मोर एक ठी बेटा होना चाहिए। संपत्ति बंटवारा नहीं होना चाहिए। बाप रे! अउ आज भी कोई घर ला लड़की देखन जाबे तो लड़की वाला पहली कहथे, "के ठो लड़का हे?" "दू ठो।" "मोर बेटी ला नहीं दंव, एके ठे लड़का मैं दिहूं।" एला कथे बेवकूफ दिमाग, एला कथे खुरापाती दिमाग, एला कथे महामूर्ख दिमाग, एला कथे आतताई दिमाग, एला कथे आतताई दिमाग। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हमर सौरडीपा में देख लो, 44-45 जी पटेल समाज में लड़का हे, लेकिन 19 जी मात्र लड़की हे। गिन लो। किसे करही हो आप? बोली वृंदावन बिहारी लाल की जय हो। କେତେ ଦୁଃଖରେ ଯେ ଝିଅ ଲଭିଛି ଜନମ, ଗର୍ଭରେ ମାରଇ ତାକୁ କରଇ କ୍ରନ୍ଦନ। ମାତା ନୁହେଁ ଶତ୍ରୁ ଅଟେ ଯେ ଝିଅକୁ ମାରଇ, ସାତ ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ ନରକେ ପଡ଼ଇ। ସର୍ପ ଅଟେ କିନ୍ତୁ ଅଟେ ପକ୍ଷୀ ଗୋଟା ଜୀବ, ମତ୍ସ୍ୟ ନିଜର ଝିଅକୁ ଖାଇ ଦିଏ ସର୍ବ। मछली हर भूखन मरथे तो आपन के लइका ला खा देथे। बोलो राधे राधे। राधे राधे। बदक अउ कुकरी मन खाए बर नी पाए तो ओकरे जनम करे अंडा ला, लइका ला खा देथे। हाँ जी, अउ सांप हर खाए बर नी पाए तो ओकरे ज लइका ला खा देथे। खा देथे। ये सांप ले, मुर्गी ले, बदक ले भी एक झन खतरनाक निकले हे, जेकर नाव हे मानव। मानव। पेट भीतर में लइका ला खा देथे। एको ठन नोनी होइस बढ़िया हे, दूसरा में अगर हे तो डॉक्टर ला चेक करा, नोनी हे तो मार दे, बाबू हे तो रहन दे। इसने मार मार के, मार मार के, मार मार के हर समाज में आज बेटी कम होगे अउ बेटा ज्यादा होगे। ज्यादा होगे। नौ दुर्गा जब पूजन होही तो एक ठी बेटी कहाँ ले आनी हो? तुम्हर बेटा हर जिए रही तो तुम्हर बेटी नी रही तो बेटा के हाथ में राखी कोन बांधही, बताओ? अगर माँ बाप चले जाएं, मर जाएं, गुजर जाएं, तो बेटा तो रोने वाला नहीं है, बेटा नहीं रोए। बोलो राधे राधे। राधे राधे। बेटा तो जीते जियत ओकर बुआ के नाम ला जल्दी कटाथे भोजोराम। ते कतक बैंक ला जाबे बा, बाबूजी थक गेने, तोर जमीन ला मोर नाम में कर, मोर नाम में कर। अउ मरे के बाद में अति जल्दी किही, अति जल्दी किही, आगी लगाओ रे, जल्दी निकालो रे किही। लेकिन बेटी ला खबर मिलही तो मइके ले रोत आही, ससुराल ले रोत आही। अउ बेटा अगर हीरा ए तो बेटी पीड़ा ए। पीड़ा ए। अउ बेटा अगर हंसाथे तो बेटी रुलाथे। बेटी रुलाथे। अउ हंसाने वाला जोकड़ दुनिया में बहुत मिल जाही, लेकिन जाकर बात ला सुन के दिल में भेद जाए, वो कोन हे? बेटी हे। वो बेटी हे। अब आज के जमाना में बेटा मन ला ज्यादा मया चलत हे, बेटा मन ला ज्यादा दुलार चलत हे। कहाँ गिन हमर अजय सरपंच? हाँ, तुरंत आज स्कूटी हमर रीत बर आना चाहिए, पूजा भागवतेच में हो जाए। बोलो राधे राधे। राधे राधे। ठीक कहत हों कि नहीं बेटा? कोन ला डरात हस? हाँ का? बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। मत मार मुझे माँ, मैं भी तेरी बेटी हूँ। खिलने से पहले फूल को तोड़ के मत कुचल डाली से, रहने दे। तेरी माँ अगर तुझे भी गर्भ में ऐसे मार दी होती तो तू संसार को देख ना पाती। रहने दे, 18-20 साल के बाद ससुराल चली जाऊंगी और अतिथि बन के आऊंगी, और जिस दिन मैं आऊंगी, गांव को, मोहल्ले को और माँ बाप को रुला के चली जाऊंगी, चली जाऊंगी। हाँ, ऐसे होथे बेटी। अउ किस्मत वाला मन ला मिलथे बेटी। हाँ, बोलो राधे राधे। राधे राधे। और लिखा हे भागवत में, कंजूस घर में का होथे? बेटा होथे। बेटा होथे। अउ धनवान घर में जो दिल के अच्छा आदमी रथे, ओकर घर में का होथे? बेटी होथे। बेटी होथे। ये जो आगे में ये कुछ दुकान वाला हे, ये दुकान वाला आज मोला बोलत रहिस, मोर करा बिसोन आथे तो मैं जान डारथंव कोन लड़का वाला हे अउ कोन लड़की वाला हे। लड़की वाला हे। लड़का वाला कभू भी सामान बिसोन नहीं जाने। टिकली, फुंदरी, कछु कहीं बिसोन जानही? नहीं जाने। नहीं जाने। अउ जाकर घर में बेटी हे, वो सब जानथे। हाँ, ओला तो पहली लिपस्टिक बिसोय बर जानही हो। हाँ, बेटी रही तो टिकली बिसोय बर जानही, पायल बिसोय बर जानही, ओढ़नी बिसोय बर जानही। अउ बेटा वाला का बिसोही? बिसोय ले जींस पैंट, वो भी पिछुआ चिराय रही। एक गांव में ऐसा हुआ, आधा माँ का आधा बुआ। अब बताओ भी, तो सबके घर में बेटी होना चाहिए और बेटी मन ला मान सम्मान करो और बेटी मन ला बहुत इज्जत दो, ताकि हमर भारत देश में बेटी मन के जलवा चले। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। बेटी को मारो मत, प्रकृति देगा श्राप। पाप तो पाप है, भ्रूण हत्या है पाप का भी बाप। दुनिया में बड़े बड़े पाप हे, शराब पीना बड़े पाप, मांस खाना बड़े पाप, पराय नारी ला व्यभिचार करना बड़े पाप, ब्राह्मण देवता ला मारना बड़े पाप, गाय ला मारना बड़े पाप। ये पाप हे, लेकिन महापाप के नाम हे पेट भीतर में बच्चा ला मारना। मारना। एकर ले महापाप अउ दुनिया में नहीं हे। नहीं हे। ये पाप करने वाला कभू भी प्रायश्चित कर नहीं सके। नहीं सके, नहीं सके, नहीं सके। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। किस्मत वालों को हरि बोल। मिलता है बेटी तेरा प्यार। जय हो। हाँ, राजू गौंटिया जी, सहपत्नी जयंती, पुत्री जागृति, पुत्री हर्षिता, एमन इन्हें परसा डीह ले। अउ देखो, बेटी बेटी वाला एमन के द्वारा 1151 रुपया कथा अर्पण हे। बजाओ ताली भाई जोर से। भगवान मनोकामना पूर्ण करें। बोलो राधे राधे। राधे राधे। फिर एक ठो बेटी आगे केजुआ ले, हमर बड़े भैया कार्तिक जी के नतनीन प्रेरणा सिदार केजुआ से, एमन के द्वारा भी 201 रुपया कथा अर्पण। बजाओ ताली एक बार। हाँ, छोटे लोरम से देखो, पुनः एक ठो बेटी आगे, सुकमोती की तरफ से भी 151 रुपया कथा अर्पण। बजाओ ताली। जो बजाते हैं ताली, उनके जीवन में आती है खुशहाली। जो नहीं बजाते ताली, उनका जीवन है खाली। तहू ले नहीं बजात हो ताली। बोलो राधे राधे। राधे राधे। किस्मत वालों को जय हो। मिलता है बेटी तेरा प्यार। सच्चा है प्यार ये तेरा, सच्चा है प्यार ये तेरा, सच्चा है दुलार। किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार, किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार। किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार, ओ किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार। सच्चा है प्यार ये तेरा, सच्चा है प्यार ये तेरा, सच्चा है दुलार। किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार, ओ किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार। एक बार बेटियों के लिए दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय हो। सभी से निवेदन, दोनों हाथ ऊपर उठा के बड़े भाव से ताली की सेवा से। दोनों हाथ उठा के बड़े भाव से प्यारे। एक बार बेटियों के लिए, जय हो। जो बेटी से प्यार करते हो, दोनों हाथ ऊपर दिखाएंगे। बेटी को ये नाम गवारा है, बेटा ही क्यों चांद सितारा है। बेटी को ये नाम गवारा है, बेटा ही क्यों सबको प्यारा है। चारों तरफ बेटों की चर्चा है, बेटा ही क्यों सबको प्यारा है। चारों तरफ बेटों की चर्चा है, बेटा ही क्यों सबको प्यारा है। बेटी पे होता है क्यों, बेटी पे होता है क्यों ये अत्याचार? किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार, ओ किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय हो। हरि बोल। जय हो। जो भी करता है बेटी को प्यार, मिलता उसको खुशियों का संसार। जो भी करता है बेटी से प्यार, मिलता है खुशियों का संसार। घर में जिसके बेटी हो जाए, माँ लक्ष्मी वहाँ लेती है अवतार। घर में जिसके बेटी हो जाए, माँ लक्ष्मी वहाँ लेती है अवतार। बेटी है इतनी प्यारी, आहा। बेटी है इतनी प्यारी, करती है मान। किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार, ओ किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार। सच्चा है प्यार ये तेरा, सच्चा है प्यार ये तेरा, सच्चा है दुलार। किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार। ओ किस्मत वालों को मिलता है बेटी तेरा प्यार। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। अभी अभी हमर बमड़ाडीह से, पावन गांव से हमर परम श्रद्धेय भोजोराम पटेल जी के द्वारा कथा अर्पण अइसे, भगवान मनोकामना पूर्ण करें। एक बार ताली बजा करके स्वागत करो। और हमर साहू डीपा गांव, हमर साहू डीपा गांव जरूर ही पावन गांव हे, पवित्र गांव हे। ये माटी माता ला प्रणाम हे। और मैं भी भाग्यशाली आदमी हूँ, मैं भी बहुत भाग्यशाली आदमी हूँ। जब जब भी यहाँ कथा होथे तो मोर कथा में मोर अबोध बालक ला, मोर जैसे अलवा जलवा भाषा ला सुने बर हमर बड़गड़ ले लेकर के छत्तीसगढ़ तक, बड़गड़ ले लेकर के रायपुर तक रामचरित मानस के मर्मज्ञ, और मैं जाकर उंगली पकड़ करके रामायण कथा कहे बर सीखें। दो झी के जीवन में मोर बहुत प्रभाव पड़िस। एक झी तो ओमन नी हे, परम सम्मान्य सियाराम पटेल जी, लेकिन एक ऐसे और शख्स हैं, जाकर बोली, जाकर भाषा, जाकर रहन सहन मोला एकदम ही प्रभावित करथे। ऐसने अमरवा से हमर परम सम्मान्य मोर गुरुदेव, मैं जोन ला गुरु मानथों, हमन मानस के यात्रा में जोन ला पितामह मानथन, अमरवा से हमर डड़सेना जी आइन हे, एक बार जोर से ताली बजाओ भाई। सम्मान हे मंच में परम सम्माननीय हमर गौंटिया जी भस्करापाली से मोर स्टार प्रचारक हे। हर साल मोला दो ठी, चार ठो, पांच ठो कथा देते रथे। स्टार प्रचारक हे। जैसे वोट में प्रचार करोइया मन तो जिताथे, ऐसने मोर प्रचार करके मोला हर जगह में लेने वाला हमर परम सम्माननीय डोरी गौंटिया जी, जेन मन हमर पिता तुल्य हे, धर्म के पिता हे, एक बार ओमन बर भी बहुत ताली से स्वागत। वो डोरी गौंटिया के सगे भांचा, और दुनिया में मोमा भांचा के वैसने जोड़ नहीं हे। डोरी गौंटिया के जिसने जोड़ हे, ओमन के सरकंडा के भांचा के जैसे डोर हे। परम सम्माननीय सरकंडा से हमर गौंटिया जी, हमर बड़े भैया नरेंद्र नायक जी बर एक बार जोरदार ताली बजाओ। नरेंद्र नायक जी भी उपस्थित हे। ओमन के साथ में हमर बेलारी से एक ठा अउ शख्स आइसे, ओकर बर बोलो राधे राधे। राधे राधे। आदमी ना पुलिस के नौकरी करथे त ओकर करा बैठे के मन नहीं लागे, वो गाली देथे। चश्मा लगा करके, लाल शर्ट पहन करके हमर खेमानंद पटेल भैया बैठे हे। पुलिस नौकरी ला इस्तीफा दे करके भगवान के सत्संग करत हे, जहां भगवान के कथा होय सुने बर चल देथे। अउ ये गाली नहीं दे कोई ला, प्रेम के भाषा गोठियाथे। एक बार हमर खेमानंद भैया बर भी मीठी मीठी ताली हो जाए। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अब सती और दक्ष चरित्र ला यहाँ समापन करके पंचम स्कंध भागवत में प्रवेश किया जाए। मनु महाराज के एक लड़का रिहिस, जेकर नाम उत्तानपाद। एक और लड़का रिहिस, जेकर नाम प्रियव्रत। उत्तानपाद महाराज के दो पत्नी रिहिस, दो पत्नी। के पत्नी? दो पत्नी। दो पत्नी, एक सुनीति और एक सुरुचि। और दोनों के एक एक लड़का रिहिस, दोनों के एक एक लड़का। जो बड़ी वाली रिहिस सुनीति, ओकर लड़का के नाम रिहिस ध्रुव। और जो छोटी वाली रिहिस सुरुचि, ओकर लड़का के नाम रिहिस उत्तम। उत्तम। बोलो राधे राधे। राधे राधे। और श्रीमद् भागवत महापुराण में लिखा है कि प्रत्येक आदमी ला दो पत्नी रखना चाहिए। हाँ, अब ध्यान से भी सुनो भाई, हाँ, नहीं तो फिर गड़बड़ हो जाही। हाँ, भागवत तो मोर पास में है, मैं देख देख के गोठियाथों। कोई कोई ला भूले जैसे होथे तो जल्दी नाड़ा खोलो और निकालो, देखे के जरूरत पड़िस तो, या तो लिस्ट रथे काकर बात का कहना है कहिके। बोलो राधे राधे। राधे राधे। दोनों हाथ ऊपर उठा के बोलो राधे राधे। राधे राधे। श्रीमद् भागवत महापुराण में लिखाय हे, प्रत्येक आदमी के दो पत्नी होना चाहिए। एक पत्नी में काम चलने वाला नहीं है। नहीं है। अब 100 डिब्बा के मन सुनत होही के ले, कोई खिसियाए चाहे नहीं खिसियाए, माँ मन के मुंह तो फूलिच गे नहीं। कहाँ ले देबो महाराज आगे हमर सउत आने बर रे कके। देखो, दोनों के एक एक लड़का रहिस, जो बड़ी वाली रहिस सुनीति, ओकर लड़का के नाम ध्रुव। और ध्रुव मने का होथे? अटल। नीति कैसे होना चाहिए? अटल होना चाहिए। अटल होना चाहिए। ऐसे नीति बनाओ, मर गे ले मर जाओ, लेकिन नीति कैसे होना चाहिए? अटल होना चाहिए। अटल होना चाहिए। मैं एला करिहों, मने करिहों, चाहे मर जहाँ तो मर जहाँ, लेकिन करिहों। करिहों। ये विचार होना चाहिए, दो विचार। एक सुनीति विचार, सुनीति के लड़का ध्रुव, ध्रुव मने अटल। विचार कैसे होना चाहिए? अटल होना चाहिए। अटल होना चाहिए। अब बर बिहा करके आन बरात जाके नहीं कहत के। सुनीति पत्नी होना चाहिए। एक पत्नी के नाम हे सुरुचि। सुरुचि मने अच्छा रुचि, अउ ओकर लड़का के नाम उत्तम। उत्तम। रुचि भी कैसे होना चाहिए? उत्तम होना चाहिए। उत्तम होना चाहिए, उत्तम होना चाहिए। रुचि मांस मछली खाए बर न हो, रुचि बीड़ी सिगरेट पिए बर न हो, रुचि शराब पिए बर न हो, रुचि प्रसाद खाए बर हो, रुचि सेव खाए बर हो, और रुचि नारियल खाए बर हो। रुचि अच्छा होना चाहिए। प्रत्येक आदमी के जीवन में दो पत्नी होना चाहिए, सुनीति अटल होना चाहिए और सुरुचि उत्तम होना चाहिए। उत्तम होना चाहिए। राजा उत्तानपाद बैठिन हे, छोटी वाली रानी के लड़का उत्तम बैठे, बड़ी वाली अपन के लइका ला आनिस और गोदी में राख दिस और दोनों लइका ला खेलाए बर लगिस। अब माता जी मन बोलो, अगर दो बेटा हे तो मया कोन ला ज्यादा करिहो? हैं? अपन वाला ला ना? कैसे वो? बोलो राधे राधे। राधे राधे। देवरानी और जेठानी रिहिन, एक झने आन के सेव दिस दू ठा, एक ठा छोटे रिहिस, एक ठा बड़े रिहिस। देवरानी हर बलइस, "आ रे सेव खाबे आ।" दूनों लइका कूदिन। ओकर लइका जोन अंग कूदत रिहिस, वो अंग सेव हर छोटे रिहिस। ई अंग ओकर लइका कूदिस, ई अंग सेव हर छोटे रिहिस। हाँ, तो हाथ ला बदला दिस, सेव खा ले के। सेव खा ले के, बड़खा ला तैं खा रे, अउ मोर जेठ के हर छोटे ला खाही के। ऐसे नहीं होना चाहिए। बच्चा मन भगवान के अवतार हे, बच्चा ला मया करो, बच्चा ला दुलार करो, और दूसर के लइका ला भी जोन दिन मया करिहो, वो दिन भगवान लड्डू गोपाल होके आपके कोरा में जरूर आ जाए। बोले राधे राधे। राधे राधे। उत्तानपाद महाराज दोनों लइका ला खेलात हे। उत्तम ला भी खेलाना चाहिए और ध्रुव ला भी खेलाना चाहिए। ए समय में छोटी वाली रानी आगे, ध्रुव ला पकड़िस और दो झापड़ मार दिस, बोलिस, "मोर गर्भ में जन्म होय रहते।" काय ना हे बापा? हाँ। वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये बोबा के ना रोज पड़त हे बिहारी। बड़ ताली बजाओ भाई, हमर बमड़ाडीह से आइन हे और 51 रुपया कथा अर्पण दिन हे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। ध्रुव रोते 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 माँ के पास में चल दिस। माँ बोलिस, "बेटा काबर रोत हस?" "माता जी, मैं आज पिताजी के गोदी में बैठे रहें, पिताजी उतार दिस मोला।" "माँ, मोला ऐसे कोई पिताजी बता, जाकर गोदी में बैठे के बाद मोला दुनिया ले कोई नहीं उतारना चाहिए।" माँ, माँ, माँ शब्द जो है ना, ये भगवान से भी बड़े। अब माँ लइका ला जतकी समझान सकही, माँ लइका ला जतकी बनान सकही, ओला दुनिया में कोई बना नहीं सके। नहीं सके। हाँ। और माँ बोलिस, "बेटा, ये तो डुप्लीकेट पिताजी है, दुनिया में सबके दो पिता है।" दो पिता है। वो पिता के कोरा में अगर बैठ जाबे बेटा, तो दुनिया में कोई उतारने वाला नहीं है। नहीं है। वो पिताजी के कोरा में बैठ जा। सशंख चक्रम सकिरीट कुंडलम सपीत वस्त्रम सरसीज रुह सरसीज वक्षस्थलम कौस्तुभम प्रियम। बेटा, तोर पिताजी के तो दो हाथ हे, लेकिन वो पिताजी के पास में बैठ जा, ओकर चार हाथ हे। शंख, चक्र, गदा और पद्म। शंख फूंक दिही तो तोर जीवन में जतकी अनिष्ट कट जही, चक्र चला दिही तो तोर जतकी शत्रु मन नाश हो जाही। नाश हो जाही। गदा, अगर गदा धरे रही तो आसपास में बुराई मन, कमजोरी मन भटकने वाला नहीं है। बेटा, ओकर हाथ में पद्म हे, वो पद्म में अगर छू दीस तो तोर जीवन में फूल ही फूल खिल जाही। सूरज की हर किरण रोशनी देगा आपको, कलियों का हर फूल सुगंध देगा आपको। अरे बेटा, चिंता क्यों कर रहे हो? असली देने वाला भगवान रक्षा करेंगे आपको, भगवान रक्षा करेंगे आपको। जा, ओकर गोदी में बैठ जा। अब किहिस, माँ ज्ञान तो दे दिस, अब मोला जाना हे, मोला जाना हे। रात के सब झन ला सुतन दिस अउ 5 साल के लइका ध्रुव घर ले निकल गिस। निकल गिस। सुबह होइस तो माँ रोए बर लगिस, माँ के आँख ले सजल होगे। बताओ, प्रेम से बताओ, लइका पढ़े बर जाथे। साहू डीपा में पांचवी पढ़ लिस, जगदीशपुर या सांकरा या फिर रेमड़ा में पढ़े के बाद में जब बोलथे, मैं रायपुर जहाँ मम्मी, मैं रायपुर जहाँ पापा, तो माँ वो दिन रो डारथे, मोर बेटा कैसे रही, मोर बेटा का खाही, समय में सोही कि नहीं, समय में जागही कि नहीं। भले नहीं पढ़े रहतिस त नहीं पढ़े रहतिस, इच करा रहे रहतिस। हैं? त्याग, बहुत बड़े त्याग। माँ के आँख ले आंसू निकलत हे। माँ किहिस, पतिदेव, चलो खोजन जाबो, चलो खोजन जाबो, मोर बेटा ला खोजन जाबो। अउ उत्तानपाद महाराज जी खोजन जात हे। हमर परम सम्माननीय, हमर गौंटिया जी, हमर मुख्य जजमान अजय के पिताजी, हमर लंबोदर गौंटिया जी बड़े पापा के द्वारा 201 रुपया कथा अर्पण अइसे। भगवान मनोकामना पूर्ण करें, काल कष्ट दूर करें। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। उत्तानपाद महाराज अउ सुनीति खोजे बर गिन जंगल जंगल में। ध्रुव माँ बाप ला देखिस, लेकिन बोलिस, माँ बाप के मया अउ प्रेम में मैं फंस जहाँ, तो मैं बड़े आदमी बनन नहीं सकूं। अउ याद करे रहिहो, माँ के ममता अउ पिताजी के प्यार ले जब तक लइका नी निकलही, तो बड़े बनन नहीं सके। नहीं सके। राम भी अयोध्या में रहतिस, त राम बनन नहीं सकतिस। कृष्ण भी अगर मथुरा में रहतिस, तो कृष्ण बनन नहीं सकतिस। जीवन में जन्मभूमि ला कर्म भूमि बनाए बर लागथे, कर्म करे बर लागथे, उद्यम करे बर लागथे, मेहनत करे बर लागथे, पसीना बोहाए बर लागथे, चिंतन करे बर लागथे, विचार परिवर्तन करे बर लागथे, सिद्धांत ला दे बर लागथे, कर्तव्य ला निष्ठा में पालन करे बर लागथे, अधिकार के रक्षा करे बर लागथे। तब कहीं बेटा बेटी जाके अच्छा बनथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। खोज के वापस आ गिन, बेटा ला नी पाइन। अब छोटी वाली रानी खुश हो जात रहे, बड़े के लइका कोई करा मर जाए तो संपत्ति के अधिकारी मोर बेटा हो जाही। मोर बेटा हो जाही। अउ ये संपत्ति बर आदमी का का करत हे, का का करत हे, हे भगवान, अति विचित्र बात हे। अभी अभी एक घर में पता चलिस, दो भाई, दोनों के एक एक लड़का, बड़े वाला कहत हे छोटे के लइका मर जातिस तो बने होतिस, मोर लइका संपत्ति ला खातिस, अउ वेद विद्या टोनही टामन करके पाती दबात हे वहां। अरे नालायको, अरे धूर्त महामूर्खो, लइका तो जाकर भी खाए लइका ए, लइका तो भगवान के रूप ए, लइका मन बर अतकी हिंसा, अहंकार अउ छंद कपट कहाँ ले आगे? बोलो राधे राधे। राधे राधे। मनु महाराज के आगमन होइस अउ उत्तानपाद राजा ला गाली दिस। बोलिस, "कैसा राजा है रे? कैसा राजा है? एक बच्चे को संभाल नहीं सकता, बच्चा निकल गे तोर, तैं खोजन नहीं सके, कैसे राजा अस तैं?" महामूर्ख राजा। सोचि राजा जो नीति विहीना, जेन प्रजा प्रिय प्राण समाना। अपने प्रजा को पुत्रवत पालन करना चाहिए। तू अपने बेटे को घर से भगा दिया, घर से भाग गया, ढूंढा नहीं, महामूर्ख। मनु महाराज उत्तानपाद ला डांटिस, उत्तानपाद क्षमा मांग करके चुपचाप घर में रह गे। और वोती ध्रुव जी जंगल जंगल में, झाड़ी झाड़ी में बुलत हे, कभी मुट्ठी भर चना तो कभी वो भी मना। नारद जी के आगमन होइस। नारायण, नारायण, नारायण। नारद ला देखिस, ध्रुव प्रणाम करिस। बोलिस, "मोला भगवान बताओ, भगवान कहाँ रथे? मोला वहां जाना हे, भगवान बताओ, मोला भगवान बताओ।" नारद जी बोलिस, "बेटा, ये खेले के उमर हे, तैं घर जा। तोर माँ खोजत हे, तोर बाबूजी खोजत हे, तैं घर चल दे बेटा।" तब ध्रुव हर पूछिस, "तैं कोन अस बता, तोला का कथें?" "बेटा, मोला संत कथें।" ध्रुव किहिस, "तैं संत नोहस। तैं संत नोहस। अउ संत अस तो भी बता, तैं असली अस कि नकली अस? नकली अस। नकली वाला अच्छा रास्ता नहीं बताए और अच्छा संत अच्छा रास्ता बताथे। तैं अगर असली अस तो मोला भगवान कहाँ मिलही, ओकर रास्ता बता दे। हाँ, और नकली अस न जी, तो नकली रास्ता बता।" नारद के आंख ले भी आंसू निकल गिस और एक मंत्र दे दिस, "बेटा, ये मंत्र के जपन कर बेटा, अब अगर ये मंत्र के तैं जपन करबे ना, तो भगवान तोला मिल जाही बेटा, सब कुछ तोला मिल जाही। खाना तोला खाना नहीं है, पानी तोला पीना नहीं है, एक मन, एक ध्यान में ये मंत्र ला मात्र एक महीना जपबे, तो एक महीना के अंदर में भगवान ला दृश्य हो जाही।" बोलो राधे राधे। राधे राधे। मंत्र परम लघु जासु बस, विधि हरिहर सुर सर्व। विधि हरिहर सुर सर्व। महामत गजराज जिमि। महामत गजराज जिमि। बस कर अंकुश खर्व। बस कर अंकुश खर्व। मंत्र में ओतकी ताकत हे, मंत्र में ओतकी ताकत हे। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अभी एक गांव में चंडी पाठ होइस, चंडी पाठ। हाँ, पुजारी महाराज, एक गांव में चंडी पाठ होइस। चंडी पाठ जोन दिन सिरइस, ओ दिन ओकर पत्नी समाप्त हो गई। चले गई। और वीडियो शूटिंग के जमाना हे, चंडी पाठ में वीडियो शूटिंग चलत रहिस, तो चंडी पाठ में एक मंत्र हे, भार्या रक्षतु भैरवी, मेरी धर्म पत्नी की रक्षा दुर्गा माता करें। अउ महाराज पढ़े के समय में रक्ष नहीं कहिके रोज कहत हे, भारजा भक्षतु चंडिका। ये मोबाइल में, ये यूट्यूब में, ये फेसबुक में आय रहिस, गांव के नाम भी सिद्ध हे और देवी माता ले गिस। मंत्र में अतकी ताकत हे। देखो, मंत्र बोलने वाला सही होना चाहिए, मंत्र सिद्ध करने वाला सही होना चाहिए। मोर लइका ला ट्रेनिंग दे तो बड़े पापा ला बोल, ये बड़े पापा हे। सुनत रथों मैं, अजय मन, हमर माता रानी मन आके पूजा करत रथे तो घर में सब टेप रिकॉर्ड होत रथे मोर। फिर मैं बताता हूँ, बेटा, यहाँ गलती, यहाँ गलती है, सुधारो। अगर गलती सुधारोगे तो जीवन बन जाएगा। हमन बहुत संत मन के आशीर्वाद ले हन, बहुत महात्मा मन संग घूमे हन, हमन ला कान पकड़ करके दो दो चांटा मारिन हे। मंत्र में गलती हो जाए तो पूजा के गलत अर्थ निकलथे, फल मिलने वाला नहीं है। नहीं है। हाँ, देखो, बंदूक बंदूक में अंतर हे अजय गौंटिया। चिरई मार बंदूक में कुछु ला मारिहो तो बाँच जाही, लेकिन वो सैनिक मन, बटालियन मन जोन में धरथे, वो बंदूक में मारिहो तो कोई नहीं बाँचे। हाँ, सब मरही। वैसने मंत्र उच्चारण करने वाला सिद्धांतवादी होना चाहिए, एक नंबर होना चाहिए, तब ओकर मंत्र काम दिही। बोलो राधे राधे। राधे राधे। यहाँ से 60 किलोमीटर दूर में बारनावापारा हे। बारनावापारा में आज ले 20 साल के पहले दुर्गा बैठइन, दुर्गा जोन दिन होलइन, उस दिन नौ झी दई मई मन मर गे। समाप्त। हाँ, अब दुर्गा बैठाना वो इलाका में बंद, बया ले लेकर के कसडोल तक 42 किलोमीटर दूर में दुर्गा बैठाना बंद हो गे। बंद हो गे। ओमन कथा सुनिन मोर, आइन महाराज बोलिन, दुर्गा बैठाना हे। मैं बोले, चलो, लेकिन 9 साल के लिए संकल्प करो और दुर्गा बैठाते तक कोई व्यक्ति नहीं मरे। भाई जाकर उम्र होही तो मरही, लेकिन जवान जवान मन कैसे मरही? दुर्गा बैठाया गिस बार चिखली में और 9 साल तक एको आदमी ला कुछ नहीं होइस। मंत्र के साधन के ओतकी ताकत हे। बजाओ ताली। सरईपाली के पास में एक गांव हे छिबर्रा, छिबरा, छिबरा, छिबरा गांव हे। लइका मन 9 ले 10 बजे लाइन गोल होथे, तार ला झूलत रहिन, दो लइका करंट में चले गिन, दो लइका नदी में बह करके मर गे। चले गिन, फांसी हो करके एक लइका चले गिन। महाराज जी के पास आइन, मैं कहें नियम मानो, आपके गांव में 9 दिन रहेंगे और 9 दिन के बाद आपको प्रमाण देंगे, 1 साल तक और कुछ होने वाला नहीं है। बोलिन, महाराज करो। ओमन ला नियम बताएन, 9 दिन तक हमर गुरुदेव भगवान 30 तारीख के जहां प्रोग्राम हे, कटंगपाली, सोनपुरी, बलोदा, सरईपाली से 14 किलोमीटर, ब्रह्मचारी महाराज ला बुला करके यज्ञ करेन। यज्ञ करेन, पूरा देवी देवता शांत हो गिस। आज 5 साल हो गे, वो गांव के मन सुखी हे। मंत्र के ओतकी ताकत हे। मंत्र ला छोटे नहीं समझना चाहिए, पंथ ला छोटे नहीं समझना चाहिए, संत ला छोटे नहीं समझना चाहिए, गुणवंत ला छोटे नहीं समझना चाहिए। बिछी ला छोटे कबे, हैं? ये दई बिछी रे, मार दिही त जानबे। ई करा मारिस के ले तोर दई घर तक ले रोबे। ओकर बर बिछी आइस मने ओला का कर? मार दे। हाँ, एक झी कहत हे, इसने आरती कर कहत हे। बिछी के आरती करबे। काल में घूमन जात रहे, निकल गे बिछी। दई मई मन कहते, महाराज बिछी, बिछी, बिछी। मैं कहें, भागवत में लेके चढ़ा दो, बिछी आगे तो चढ़ा दो। बिछी चढ़ाए के चीज हे, का करे के चीज हे धनो? हैं? कोन कहते अथान बनाए के? बोलो राधे राधे। राधे राधे। मैं चप्पल पिंधे रहे, बिछी ला जय सिया राम तर जा बेटा के, तर गे। बोलिए मंत्रराज की जय हो। अब मंत्र बता दिन, वो मंत्र ला सब जपना चाहिए। और लिखे हे, 1 महीना कोई ये मंत्र ला जप दिही तो भगवान ओकर सपना में होले आके ओला दर्शन दे दिही। दे दिही। कितना ताकतवर मंत्र हे, संसार ले सबले बड़े मंत्र हे। बोलो मंत्रराज की जय हो। मंत्रराज की जय हो। मंत्रस्य कुर्यात् देवस्य वसनापि सर्व पापं प्रशमनम्। शांता सर्वं गुणाधारं मोक्ष मार्गं प्रदर्शकम्। बोलो राधे राधे। राधे राधे। मजे वाली बात बतात हूँ, एक बार बोलो राधे राधे। राधे राधे। हमर गांव के स्कूल में 2 साल के पहले जोन लइका जाए बेहोश, जोन लइका जाए बेहोश हो जाए। बेहोश हो जाए। कतको लइका मन टीसी वीसी ले करके देवरी स्कूल में और कहीं कहीं भर्ती हो गिन। मोरो घर के चार ठे लइका पढ़त रहिन, मैं किसे करों कहे में। मैं कहे, बेटा मंत्र लिख दिया जाए, कालर में मंत्र लिख दें। हाँ, ये कालर रथे ना, वो कालर में लिख दें। लइका मन पढ़ लिख के जाए, कुछ नहीं होइस। गुरुजी मन पूछिन, मंत्र लिख दे हों कहे, कुछ होने वाला नहीं। मंत्र में अतकी ताकत हे कि कुछ होने वाला नहीं है। नहीं है। और देखो, लइका मन ला जैसे सिखा, लइका मन वैसे बन जाथे। बन जाथे। लइका मन ला जिंदगी में डराहा झन, डराए वाली बात करिहो तो डर जाही। डर जाही। बोलो राधे राधे। राधे राधे। ए बेटा, नी जाबे रे खाल्हे पारंग, भूतार निकलथे, वो निकलहीच। ए बेटा, लाल मुड़ा ला नहान नी जाबे रे, सात बहिनी ढेंठू ला मसक दिही, मसकहीच। अउ हमन जहाँ रथन उच कर मरघटी हे, कइसे राधे? ये लइका मन जब छोटे छोटे रहे तो घोड़ा बनाए रहे मरघटी ला, मरघटी में जाके खेले। ये लइका भी हे बड़े पापा, एला कहीं भेज दो, पूंजी पथरा में निकले हे बेटा, एक झन निकले हे, वहां मत जाबे रात के, कहे ले ये खाना पीना यहाँ खाही, भंडारा खाही, 11-12 बजे रात के एके जी जाही, काबर डराया नहीं सिखाया किसे। डर ले फ्री है, जो डर गया वो मर गया। मर गया। डराना नहीं चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। चलो मंत्र जपन किया जाए। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 ओम नमो हाथ ऊपर, हाथ ऊपर। भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। वासुदेवाय दुःखहराय। वासुदेवाय दुःखहराय। वासुदेवाय परित्राणाय। वासुदेवाय परित्राणाय। वासुदेवाय दुःखहराय। वासुदेवाय दुःखहराय। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 भगवत वासुदेव भगवान की जय हो। ओम नमो भगवते वासुदेवाय। द्वादश अक्षर मंत्र और एक षोडश अक्षर मंत्र हे। दो मंत्र बताया गिस। के मंत्र बताया गिस? दो मंत्र। एक द्वादश अक्षर के और एक षोडश अक्षर के, 16 अक्षर के जुड़े मंत्र बताया गला। जुड़े मंत्र फकीर, गुटे मंत्र हला ओम नमो भगवते वासुदेवाय। एटा 12 अक्षर अछे ना, आउ गुटे मंत्र अछे, केन मंत्र? हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय जय श्री राधे। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से जय हो। जय हो। हरि बोल। हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे राम हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा। बोल राधे बोल, राधे बोल, राधे बोल। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। मंत्र ला जपे बर लगिस। पवन देवता धीरे चलिन। हाँ जी, देवता मन परेशान हो गिन, शुष्क तरु मन पल्लवित हो गिन, पानी के जीव मन विचलित हो गिन। सब मन भगवान ला जाके किहिन, भगवान, हाँ, रक्षा करो, नहीं तो दुनिया नहीं बाँचे। हाँ, और जोन दुख में बलाथे भगवान ला, ओकर जल्दी सुन लेथे। एक बार बढ़िया सुन लो, भगवान ला बलाए के सबसे प्यारा मंत्र हे गंगा जल। गंगा जल से भी एक प्यारा जल हे अश्रु जल। अश्रु जल। जब भी आरती करो तो आंख ले आंसू निकल जाए। जब भी भगवान ला बलाओ तो आंख ले आंसू निकल जाए। आंख ले आंसू निकलिस मने पूजा सफल हो गिस। सफल हो गिस। आर्त मने होथे दुख और ती मने होथे सुनाना। सुनाना, भगवान ला दुख सुनाना। आखिरी में ऐसे दुख सुनाओ, हाँ जी, ऐसे दुख सुनाओ कि भगवान के आंख ले भी आंसू निकल जाए। निकल जाए। भगवान ला ऐसे बलाओ, ऐसे बलाओ, हे भगवान, हे प्रभु कह के ऐसे बलाओ। हाँ, भगवान भी सुन डारे। देखो जी, दुनिया वाला ला दुख बताहा, दुनिया वाला ला सुनिहो तो हंसी उड़ाही, लेकिन भगवान ला सुनाहा तो महतारी, भगवान जल्दी सुन लिही। एक बार भगवान ला बोल के देख लो, अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में, सब जीत तुम्हारे हाथों में, सब हार तुम्हारे हाथों में। मेरा निश्चय बस एक यही, एक बार तुम्हें पा जाऊं मैं। अर्पण कर दूं दुनिया भर का सब प्यार तुम्हारे हाथों में। मन लगा लो प्रभु चरण में, मन लगा लो प्रभु चरण में, बिन मांगे खजाना मिल जाएगा। जिसको न भाई संसार की माया, वो प्रभु चरण में आएगा, आएगा। वो प्रभु चरण में आएगा। मन ला लगा लो। और देखो, संयोग से मिले हे भाई भगवान। अद्भुत संयोग रहिस, अद्भुत संयोग रहिस, तब भगवान मिले हे, छूटने वाला नहीं हे। भगवान से प्रेम कर लो, भगवान से रिश्ता जोड़ लो, भगवान ला हृदय में बैठा लो, हर काम, हर समस्या, हर समाधान हो जाही। बोलो राधे राधे। राधे राधे। जिन समय में महाभारत के युद्ध प्रारंभ होइस, भगवान के नारणी सेना ला दुर्योधन ले गे, अउ कृष्ण भगवान निहत्था जा करके नंदीघोष रथ में बैठ गे। भगवान कृष्ण जी पूछिन अर्जुन ला, "अरे, दही को तो दुर्योधन ले गया, दूध को तो ले गया, छाछ को तो ले गया, मक्खन को तो ले गया, मेरे को लेकर के तू क्या करेगा, कैसे युद्ध जीतेगा?" अर्जुन हाँसिस और किहिस, "दही को वो ले गया, छाछ को वो ले गया, मक्खन को वो ले गया, लेकिन असली दही निकालने वाला दही चोर तो मेरे रथ में बैठा है। जीत तो मेरी ही होगी, युद्ध में जीतिहौं मैं, और कोई दुनिया जीतने वाला नहीं है। नहीं है, मैं ही जीतिहौं।" और जीतिस कोन? अर्जुन। अर्जुन जीतिस। भगवान ला सौंप दो, भगवान ही करही। खाना पीना छोड़ करके ध्रुव घोर जंगल में बैठ गए। और एक बात और सुनो, भगवान जी पहले नहीं आए, कोन ला भेजथे? लक्ष्मी माता ला। लक्ष्मी ला बोलिस, जा ध्रुव ला लालच दे। लक्ष्मी माता जाके बोलिस, बेटा सेव खा ले, केला खा ले, दूध पी ले, ये माला पहन ले। ध्रुव बोलिस, माई, मोला लक्ष्मी नहीं चाहिए, मोला का चाहिए? मोला भगवान चाहिए। अउ दोनों झन एक साथ में नहीं रहे। जहाँ लक्ष्मी रथे, वहाँ भगवान नहीं रहे, अउ जहाँ भगवान रथे, वहाँ लक्ष्मी नहीं रहे। नहीं रहे। काबर भगवान के नाम का नाम हे? दीनबंधु। दीनबंधु, लक्ष्मी बंधु नो हे, धनवान बंधु नो हे। धनवान घर में भगवान ज्यादा दिन नहीं टिके। हाँ जी, भगवान ज्यादा दिन वहाँ नहीं रहे, दीन इहाँ रथे। अउ जोन भगवान के भगत रथे, वो गरीब रथे, वो दीन रथे, वो पद वाला, प्रतिष्ठा, पैसा वाला नहीं रहे। लक्ष्मी माता ला भगाल दिस अउ लक्ष्मी माता भाग गिस। अउ जहाँ उद्यम रथे, जहाँ भगवान रथे, लक्ष्मी वहाँ चल चल के दासी बन के आथे। दासी बन के आ जाथे। जिसके पास मेहनत है, लक्ष्मी उसकी दासी है। जिसके कर्म अच्छे हैं, वही मथुरा काशी है, वही मथुरा काशी। तोला मथुरा जाए बर नहीं लागे, काशी जाए बर नहीं लागे, अयोध्या जाए बर नहीं लागे। तोर मन निर्मल हे त इच करा सब हे, अउ तोर मन निर्मल नहीं हे त कोई करा कछु नहीं हे। कुछु नहीं हे। हाँ, मन निर्मल कर जिंदाबाद। हाँ, बोलो राधे राधे। राधे राधे। भगवान के गरुड़ में आगमन होइस, जैसे ही ध्रुव देखिस, भगवान ला पूछे बर लगिस, भगवान तैं कोन हस? बोलिस, मैं भगवान हूँ, मोला ओ रूप देखा दे, जोन रूप के मैं आशा करत रथों। हे प्रभु, ओ रूप देखा दे प्रभु। भगवान फिर विराट रूप देखाइन। नमोऽस्त्वं ते सहस्रमूर्ते सहस्रपाद खिराश्रीरुहे सहस्रनाम्ने पुरुषाय कोटि सहस्रकोटि युगधारिणे नमो नमः। 1000 भुजा, 1000 पाँव, 1000 आँखी, सहस्र आकाश ला पुरे, अतल, तलातल, रसातल, अयोध्या, मथुरा, काशी, गया, कंची, बदरिका, अंग, बंग, कलिंग, तेलंग, मरहट, कांवरी, सब भगवान के शरीर में भरे पड़े। देखिस, आचमित होगे। भगवान ला फिर स्तुति प्रार्थना करे बर लगिस, चलो हम भी कर लेथन। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। सारे तीर्थ धाम आपके चरणों में। चरणों में। हे प्रभु प्रणाम आपके चरणों में। चरणों में। हृदय में माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है। माता है। जो भी मुख से वचन कहे वो वही भाग्य विधाता है। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु शंकर भगवान तुम्हारे चरणों में। चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, चरणों में। सारे तीर्थ धाम आपके चरणों में, चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी। जय जय। जय हो। जय हो। हृदय में माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है। जो भी मुख से वचन कहे वो वचन सिद्ध हो जाता है। हृदय में माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है। जो भी मुख से वचन कहे वो वचन सिद्ध हो जाता है। ओ हृदय में माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है। जो भी मुख से वचन कहे वो वचन सिद्ध हो जाता है। हृदय में माँ गौरी लक्ष्मी, कंठ शारदा माता है। जो भी मुख से वचन कहे वो वचन सिद्ध हो जाता है। दुखिया मन को, रोगी तन को मिलता है आराम आपके चरणों में, चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में, हे भगवन प्रणाम आपके चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में, हे भगवन प्रणाम आपके चरणों में, हे भगवन प्रणाम आपके चरणों में, हे भगवन प्रणाम आपके चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, चरणों में। हे भगवन प्रणाम आपके चरणों में, हे भगवन प्रणाम आपके चरणों में। बोलिए कृष्णचंद्र भगवान की जय हो। भगवान ध्रुव ला गोदी में बैठाल दिन। बताओ, जोन भगवान के गोदी में बैठे ओला कछु के तकलीफ हे? नहीं है। टेंशन हे? नहीं है। ये छोटे से बच्चा ला देख लो, ये माँ के गोदी में हे, ओला कोई टेंशन हे का? नहीं है। लाइन गोल होए के, दुकाल परे के, कुछु टेंशन हे ओला? कुछु टेंशन नहीं। परे हे बेचारा जुन्ना खा के। हैं? बस भगवान के गोदी में जो व्यक्ति बैठ जाए, टेंशन दूर हो जाथे। दूर हो जाथे। भगवान किहिन, बेटा, लेकिन तोला यहाँ रहना नहीं है, चल तोर माँ बाप के पास में ले जात हूँ। तोर जो छोटे माँ रहिस सुरुचि, ओकर बेटा उत्तम मारा गिसे। बेटा, तोर माँ बाप के सेवा करने वाला नहीं है, चल तैं सेवा करबे। अउ सेवा करे बर भगवान माँ बाप ला ले गिस। देखो, माँ बाप के सेवा करे ले हर जन्नत मिल जाथे। माँ बाप के जो सेवा करिस, माँ बाप खुश हो गिन, मने सब फल ओला मिल जाथे। मिल गे, तुरंत मिल गे ओला। ध्रुव जी गिस, ध्रुव ला भगवान छोड़ के आइन, पा करके उत्तानपाद राजा और माता खुश हो गिन। ध्रुव जी शादी करिस, ध्रुव के पत्नी के नाम इला। इला के एक लड़का होइस उत्कल, उत्कल के एक पुत्र होइस अंग, अंग के पत्नी के नाम सुनीथा। यज्ञ करिन, यज्ञ के प्रसाद ला सूंघ करके खा दिस, ओकर पेट ले एक दुष्ट जन्मिस जेकर नाम बेणु। बेणु ला मार दीन, संत मन श्राप देके ओकर अस्थि ला दो भाग करीन, एक पृथु, एक अर्ची बनइन। वो पृथु राजा एमे शासन करिस, ओकर बर एकर नाम पृथ्वी होइस। बोलो पृथ्वी माता की जय हो। ओकर करा ले ऋषभ होइस, और ऋषभ देव जैन धर्म के निर्माता ए। और वहीच करा ले एक भरत नाम के राजा होइस, जोन भरत चंद्रपुर से नीचे एक गांव हे पोरथ। बोलो राधे राधे। प्रेम से बोलिए राधे राधे। राधे राधे। पोरथ नाम के गांव हे पोरथ। अब सुन लो, ऐसे चीज हर कोई नहीं बताए, हर कोई नहीं बताए, मैं बता देता हूँ। आज तक छत्तीसगढ़ के बहुत कम आदमी ला जानकारी हे, यहाँ के कोई ला नहीं होही, मैं बता देता हूँ। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। चंद्रपुर से 20 किलोमीटर दूर में एक गांव हे पोरथ, जोन करा भरत जी तपस्या करे रहिस। महानदी के खेड़ में वो जो टीला एक ठो हे, वो डूबने वाला नहीं हे। नहीं हे। ये नीचे में बैठे हो, वो टीला नहीं डूबे, लेकिन बड़े बड़े बिल्डिंग, पांच मंजिल, सात बिल्डिंग के बिल्डिंग डूब जाथे। हाँ, हमर छत्तीसगढ़ सरकार ओला राष्ट्रीय धरोहर घोषित करे हे, जैसे चंद्रपुर, शिवरीनारायण, जैसे लक्ष्मण मंदिर, सिरपुर ला जैसे राष्ट्रीय धरोहर घोषित करे हे, वैसे पोरथ धाम ला भी राष्ट्रीय धरोहर घोषित करे हे। वो भरत के तपस्थली हे। श्रीमद् भागवत में लिखाय हे, भरत जोन करा तपस्या करत रहिस, ओकरा तीर जैसे निशान रहिस, धनुष जैसे निशान रहिस। आज भी बरमकेला से 25-30 किलोमीटर दूर में, जब कभी जाए बर मौका मिले पोरथ धाम, तो देख के आ जा। अभी वहां मेला भराए हे, मकर संक्रांति में लाखों के भीड़ होथे वहां, लाखों के भीड़। और वही भरत जी तपस्या करिस, एक मृगी गर्भवती रिहिस, शेरनी ओला दौड़ात रिहिस, मृगी के पेट ले बच्चा होगे, शेरनी ला भरत जी भगवाल दिस, मृगी तो भाग गे, मृगी के बच्चा ले भरत ला प्रेम होगे, पालिस पोसिस बड़ा करिस ओला। बड़े होए के बाद मृगी के बच्चा कहीं एक दिन चल दिस जंगल में, घोर जंगल हे। अउ भरत जी मृगा, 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 मृगा बोल के प्राण ला छोड़ दिस। अउ अगले जन्म में ओला होए बर लागिस मृगा। मृगा। बोलो राधे राधे। राधे राधे। और श्रीमद् भागवत में लिखे हे, एक जीव ला छोड़ के कोई जीव ला नहीं पालना चाहिए। नहीं पालना चाहिए। पालना चाहत हो तो एके ठी जीव पालो। गाय। गाय। बोलो गौ माता की जय हो। जोन मन घर में सुआ पाल के रखे हो, काल 12 बजे पिंजरा खोल दो। You can go, जा, छोड़ दो, छोड़ दो। कोई ले बंधन में राखे ले अच्छा हे का? नो हे। भरत ला मृगा में प्रेम होगे तो मृगा हो गिस, तुमन ला सुआ में प्रेम हो जाही तो सुआ हो जाहा। कतको मन ला मेलछा में प्रेम हो जाथे, कतको मन ला कुकुर में प्रेम हो जाथे। कुकुर ला नी देखे ले जियन नी सकत हे, मेलछा ला नी देखे ले जियन नी सकत हे। हमर करिया मेलछा रे, बड़खा कान वाला, सुहारत रथे ओला। अरे बच्चा ला सुहालो जी, कहाँ के कुकुर में प्रेम, कहाँ के सुआ में प्रेम हे? प्रेम करना हे भगवान में प्रेम करो। भरत के चरित्र ले हमन ला यही सीखे बर मिलथे कि भगवान से प्रेम हो जाए तो भगवान मिल जाही। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। मैं हमर मंच ला बलाना चाहूँ हमर परम सम्मानी नरेंद्र भैया जी, सरकंडा वाले, हमर डोरी गौंटिया जी, साथ में मोर गुरुदेव भगवान जी, डड़सेना जी, साथ में क्षमानंद भैया, सब एक बार स्टेज ला आ जाता तो बने होतिस। एक बार जोरदार ताली से स्वागत करा भाई। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। और आकाश बेटा, एक माइक देबे, आते तक चलो भाई हरि कीर्तन हो जाए। बोलो राधे राधे। राधे राधे। कन्हैया ले चल परली पार। जय हो। हो नैया ले चल परली पार। कन्हैया ले चल परली पार, ओ नैया ले चल परली पार। कन्हैया ले चल परली पार, कन्हैया ले चल परली पार। ओ नैया ले चल परली पार। जहाँ विराजे राधे रानी, जहाँ विराजे राधे रानी, अलबेली सरकार। कन्हैया ले चल परली पार, कन्हैया ले चल परली पार, कन्हैया ले चल परली पार। एक बार दोनों हाथ उठा के अपने भाव से जय हो। हरि बोल। दुख भी है तेरा अर्पण। सुख दुख भी है तेरा अर्पण। पाप और पुण्य भी तेरा अर्पण। पाप और पुण्य भी तेरा अर्पण। ये जीवन भी तेरा अर्पण। ये जीवन भी तेरा। आनंद आनंद बरस रहा है। आनंद आनंद बरस रहा है। पत्ता पत्ता हरस रहा है। पत्ता पत्ता हरस रहा है। राज भोग सब छोड़ दिया है। राज भोग सब छोड़ दिया है। तुझसे नाता जोड़ दिया है। तुझसे नाता जोड़ दिया है। जहाँ विराजे राधे रानी, जहाँ विराजे मेरी राधे रानी, अलबेली सरकार, कन्हैया ले चल परली पार, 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 कन्हैया ले चल परली पार। बोलो राधे राधे। राधे राधे। दोनों हाथ ऊपर उठाओ तो माता जी मन, एक बार प्रेम से बोलो राधे राधे। राधे राधे। प्यार से बोलो राधे राधे। एक घा सास बहू झगरा होय ले जतकी नरियाथो ना, ओकर ले जादा नरियाव, भगवान कसम अच्छा लागी। बोलो राधे राधे। कम से कम कहाँ सुनाना चाहिए? रेमड़ा तक। हाँ, चलो। बोलो राधे राधे। कहाँ सुनाना चाहिए? सावित्रीपुर। सुनाना चाहिए, ताकि काल आ जाए, कोई और सुने बर आ जाए सावित्रीपुर ले। बोलो राधे राधे। राधे राधे। और कहाँ तक सुनाना चाहिए रीत बेटी? भांवरपुर। बोलो राधे राधे। राधे राधे। मैं दो शब्द बोले बर सब झन मेहमान मन ला समय देत हौं। परिचय तो बता डारे हौं, अभी समय देत हौं। तेमन के नाम अमरवास हे, रामचरित मानस के मर्मज्ञ, और जोन ला देख के मैं सीखे हौं, जोन ला मैं गुरु मानथौं, ऐसने परम सम्मानी हमर डड़सेना जी दो शब्द जरूर किही। एक बार जोरदार ताली स्वागत। श्री राम, श्री राम, श्री राम। ओम श्री राम। ओम, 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 ओम। खोल ना, आवाज खोल। हरि ओम। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। जय हो। उमापति महादेव की जय। जय हो। बहुत बहुत धन्यवाद समस्त ग्रामवासी, सौडीपा के सभी नागरिकगण, ये गांव के जम्मो माँ बहन, सादर सुनहि जे नर अरु नारी, ते यह मानस के अधिकारी। जे गावहि यह चरित सम्हारे, ते यह ताल चतुर रखवारे। आदमी का आदमी पर हर जगह अधिकार है। आदमी अगर खुश नहीं तो जिंदगी बेकार है। आदमी मैं उसको कहता नहीं जिसका न कुछ ज्ञान है, आदमी होकर भी जिसे कोई आदमी का पहचान है। धन्य धन्य यह गांव को, धन्य धन्य यह धाम, धन्य धन्य वह जीव को लेत राम को नाम। मैं गांव ला, ये गांव में आज से करीबन 40 साल पहले दो तीन बार जरूर आ गे हों ये गांव में। रामायण में राम कथा के नाम से, जोन टाइम में घासीराम जी केसरीपुर नी गे रहिन, यहाँ निवास करत रहिन। और बहुत दिन के बाद महाराज जी के असीम कृपा, मिश्रा जी के, वो तो जतेक ज्यादा बड़ाई करत हे, ओसने कुछू नहीं हे। ये तो उंकर मन के महानता हे जो हमर जैसे आदमी ला अतेक बड़ापन देथे। ब्रह्म बाकी वो जनार्दना, ब्राह्मण देवता हे, परम सम्मानी मिश्रा जी, अतेक ज्यादा हमला तारीफ करिन, ओतेक नहीं हे। बड़े बड़ाई ना करे, बड़े न बोले बोल, हीरा मुख से ना कहे मेरा इतना मोल। बहुत बहुत धन्यवाद महाराज जी, आपके आशीर्वाद से हमला ये राम कथा सुने के आप अवसर प्रदान करे हो। ये गांव के आदमी मन ला मैं तहे दिल से धन्यवाद दिहां। ऐसा न विद्या न तपो न ज्ञानम न शीलम न गुणो न धर्मः। ते मृतलोके भूमि भारभूता मनुष्य रूपेण मृगश्चरंति। आज ये सौरडीपा के नागरिक मन ला, मैं बाम्हनपुरी से आत हंव, ब्राह्मणपुरी में भी राम कथा होथे। अभी अभी आपके गांव में सुने हों सती प्रसंग के बारे में, बेटी मन के बारे में, और आदि आदि एक से एक ज्ञानवर्धक आप बात सुने हो। आप अमल में लाहू, हृदय में ओला पटल में लाहू, यही आशा और विश्वास के साथ मैं यहाँ ग्राम सौरडीपा के सभी नागरिक मन ला, निवासी मन ला, ये गांव के सबो माँ बहन मन ला हृदय से, तहे दिल से मैं धन्यवाद देत हूँ। मैं हमेशा आपके आभारी हूँ। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र चंद्र की जय। एक बार जोरदार गुरुदेव बर ताली बजाओ भाई। मैं बुलाना चाहूँ हमर सरकंडा के गौंटिया जी, बैठ जाओ ना। डरसेना जी, बैठ जाओ। हाँ, डरसेना जी के बाद में हमन सुनबो नरेंद्र नायक जी, सरकंडा वाले नायक भैया बर एक बार जोरदार ताली बजाओ भाई, जोरदार। बोल सियापति रामचंद्र की जय। जय हो। हाथ तो ऊपर उठत हे, लेकिन मुंह से आवाज नहीं निकलत हे। हाँ, सही बात है। जहाँ भक्त नहीं होंगे, हाँ, हाँ। वहाँ भगवान कहाँ से होगा? तेरी मेरी समस्या का समाधान कहाँ से होगा? समाधान कहाँ से होगा? मोर परिचय, नरेंद्र नायक मोर नाव हे, सरकंडा मोर गांव हे, बीच गली म नीम पीपल के छांव हे, अउ उपस्थित सबो जनता ला मोर प्रणाम हे। वाह, वाह। आदरणीय व्यास मंच म बैठे महाराज देवराज मिश्रा जी, साथ ही साथ भजन पार्टी के मोर साथी मन, बहुत ही खुशी के बात हे, बहुत ही आनंद के विषय हे कि आज भगवान के जो अमृतमयी कथा हे, वो महाराज मिश्रा जी के मुखारविंद से हम सुनत हन और बहुत ही खुशी महसूस होत हे हमला, काबर कि जो भाषा में हमला ज्यादा समझ आथे, वो भाषा में हमला सुने बर मिलत हे। छत्तीसगढ़ी मा, उड़िया मा, हिंदी मा, एकरा के क्षेत्रीय भाषा हे हमर, एमा ज्यादा समझ आथे हमला। और ये आज के जो कथा हे, हम जानत नहीं रहेन भगवान राम के 20वां अवतार, 20 नंबर के राजा हे करके। कतका बढ़िया ज्ञान मिलिस हमला, है ना भाई? दक्ष प्रजापति के यज्ञ होइस, ध्रुव के जन्म होइस, उत्तम के जन्म होइस, बहुत बढ़िया चरित्र आइस, आखिरी मा जड़ भरत के चरित्र भी आइस। ये भारत देश इही मन के ऊपर तो बने हे गा। तीन भरत के ऊपर ये भारत देश बने हे। एक जड़ भरत हे, दूसरा भगवान राम के भाई भरत हे, तीसरा दुष्यंत शकुंतला के भरत हे। दुष्यंत शकुंतला के जो भरत रहिस ना, वो 5 बरस के उम्र मा वो शेर के दांत ल गिने रहिस। भरत बनकर हमही ने तो दांत गिने थे शेरों के, राम बनकर नाश किए हम खट्टे चोर लुटेरों के, कान्हा बनकर नाच नचाया हमने खड़े खड़े, हम बालक हैं छोटे छोटे, काम हमारे बड़े बड़े, काम हमारे बड़े बड़े। आज के बच्चा, आज के बालक कल के नागरिक हे ना, इही बच्चा हर एक दिन बड़े होकर के कोई नरेंद्र मोदी बनही, कोई अटल बिहारी बनही, कोई इंदिरा गांधी बन के देश के रक्षा करही। लेकिन ये कथा के माध्यम से हमला सुने बर मिलथे कि आदमी के जिंदगी हर क्षणिक हे। न बेटी रहेगी, न बेटा रहेगा। वाह, वाह। अकेले सफर में तू लेटा रहेगा, पड़ी रहेगी तुझसे दुनिया की माल खजाना, दो गज कपड़े में तू लिपटा रहेगा, दो गज कपड़े में तू लिपटा रहेगा। सज्जनों, आदमी जब इहां ले जाथे ना, तो कुछु नहीं जाए साथ मा, केवल दो गज कपड़ा रह जाथे। देखा, कतका तकलीफ के बात हे। अतके सुघर कथा के माध्यम से हम संसार रूपी समुद्र ले पार हो सकत हन। जैसे कोई विद्यार्थी हा स्कूल म जाथे जुलाई महीना म पढ़े बर, तो अभी तो बहुत दिन बाचे हे, मैं पढ़ लिहां कथे, लेकिन अइसने करते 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 परीक्षा नजदीक आ जाथे, पढ़ाई नहीं कर पाए और 0/0 नंबर आथे। उसी प्रकार ये आदमी के जिंदगी हरे। यहाँ भगवान हमला भक्ति करे बर भेजे हे। यहाँ ये परीक्षा के घर हे, ये परीक्षा में कोन पहिला नंबर में पास होही, कोई दूसरा में, कोई तीसरा में, कोई पूरा, कोई फेल होही। बचपन में पता चला धराधाम सत्य है, जवानी में पता चला अर्थ काम सत्य है, पिंजड़े की पंछी को पता चला राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। छोटकन रिहा ना, त धरती माता के बारे में और माँ के बारे में पता चलथे। जवानी में पता चला अर्थ काम सत्य है। जवानी में का चाहिए गा? सुघर बढ़िया जींस पैंट चाहिए, शर्ट चाहिए, हीरो होंडा गाड़ी चाहिए, पाकिट में पैसा चाहिए, मस्त घूमत रथे। लेकिन ये पिंजड़ा के पंछी कथे, आखिरी समय आथे ना, तो पता चलथे, पिंजड़े की पंछी को पता चला, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। केवल राम नाम हर ही सार हे, बाकी सब बेकार हे। तो आदमी ला यहाँ से ना भगवान के नाम ला लेते हुए ये अथाह समुद्र ले आदमी पार हो सकत हे। कैसे महाराज बताइन, ये जीवात्मा माँ के गर्भ में 10 महीना तक रथे, अउ कोन महीना में का का होत जाथे, वो सब के बारे में बड़ा सुघर ढंग से बताइन हमला। दो शब्द कहना चाहिए मैं, माँ बेटी मन के बारे में बहुत इस बात आज, तो दो शब्द मैं भी कहना चाहत हंव। ओस की बूंद की तरह होती हैं बेटियां, माँ बाप रोते हैं तो रोती हैं बेटियां। एक कुल को रोशन करता है बेटा, दो दो कुल को रोशन करती हैं बेटियां, दो दो कुल को रोशन करती हैं बेटियां। मोर बेटी मन के, मोर बहिनी मन के ही हृदय कतका कोमल रथे, ओस की बूंद की तरह होती हैं बेटियां। जड़कल्ला के समय में ना ओस मा ओस गिरथे, घास मा ओस गिरथे ना, जैसे सूर्य के किरण पड़थे, पड़ते ही वह समाप्त हो जाथे। ओतकी कोमल रथे मोर बेटी मन के हृदय ह। ओस की बूंद की तरह होती हैं बेटियां, माँ बाप रोते हैं तो रोती हैं बेटियां। माँ बाप ला तकलीफ होथे ना, तो बेटी के आंसू ह पहली गिरथे। एक कुल को रोशन करता है बेटा। बेटा तो एके ठन कुल में रथे गा, बेटी ह दो ठन कुल में दिया जलाथे। शादी करके दे दिहा ना, तो दूसरा घर में जाके दिया जलाथे। एकर बाद सोचे के बात हे, कोई बेटी ला हम शादी करके देन इहां ले रायगढ़, ओ घर के बारे में कुछु नहीं जानत हे वह, केवल लड़का ला 5 मिनट देखे हे ना, घर ला तो देखे तक नहीं हे, लेकिन माँ दुर्गा के आशीर्वाद। देखा, बेटी विश्वास करके यहाँ ले शादी करके चल देथे एक अनजान घर में, अनजान परिवार में, लेकिन माँ के ताकत देखो, जैसे ही जाथे ना वहाँ, तो सास खुश हो जाथे, ससुर खुश हो जाथे, सबे कथे कि बेटी ये घर ला तेही आज घर ले संभाल, ये तिजोरी के चाबी तेही धर। अपन पति के साथ मा कतका विश्वास करके शादी करके जाए रथे अउ सोचथे अपन मन मा, बनो तुम देवता मेरे, बनूं मैं पूजा की थाली, बनो तुम चांद सा शीतल, जय। बनूं मैं सूरज की लाली, बसा लूं मैं तुम्हें दिल में, मुझे तुम भी बसा लेना। बनो तुम घूंट अमृत का, बनूं मैं अधरों की प्याली। बनो तुम घूंट अमृत का, बनूं मैं अधरों की प्याली। कतका विश्वास करके बेटी एक दुल्हन बन के जा रथे, लेकिन इही बेटी मन के ऊपर जब अत्याचार होथे ना, तो कभी फूल तो कभी अंगार है नारी, कभी प्रलय तो कभी हुंकार है नारी, कहीं माँ बेटी तो कहीं पति का प्यार है बेटी। वाह, वाह। सच कहूं तो धरती का श्रृंगार है बेटी। वाह। धरती ला श्रृंगारित करथे तो केवल महतारी मन ह करथे। और इही बेटी मन ला महाराज भी कहत रहिन कि हम गर्भ म मार देथन करके। बहुत तकलीफ के बात हे, कोई नहीं सोचत हन। हर घर के बात ये है, जब हो जाथे ना, दो ठो लड़की हो जाही या दो ठो लड़का हो जाही, तो फुल स्टॉप हो गे कथे आदमी ह। तो घर में बैठे मार कुंडली, कैसे उनको भगाऊं मैं? हर घर में बैठा रावण, इतना राम कहाँ से लाऊं मैं? इतना राम कहाँ से लाऊं मैं? एक निवेदन हे आखिरी मा, ज्यादा समय नहीं लंव मैं। हाँ, एक शिक्षा हे मोर बेटी मन ला, मोर बहिनी मन ला, कि जब कोई बेटी ला माँ बाप देव कन्या ले राजकन्या जब हो जाथे, शादी बर बिहा करके, पढ़ा लिखा करके, 24-25 साल बाद मा शादी करके दिहां करके सोचे रथे ना माँ बाप हर, अउ कोई बेटी उड़ के भाग जाथे, कोई दूसरा ला बना लेथे, तो बाप के दिल ला, माँ के दिल ला कतेक तकलीफ होथे। तूने चौखट लांघी तो आंगन कितना रोया होगा। तुझे देखे बिन वो कितना खोया खोया होगा। माता पिता के अरमानों को कितना दुख पहुंचा होगा। पनघट बन बाग बगीचे कितना सोया सोया होगा। बेटी, ते कैसे याद नहीं करे? चौखट ला ते लांघ गे, मोर इज्जत ला ते खतम कर दे। ये तुलसी के चौरा तोला कैसे याद नहीं आइस? ये आंगन कैसे याद नहीं आइस? जोन घाट म नहान जात रहे, वो कैसे याद नहीं आइस? मोर 25 बरस के माँ बाप के प्रेम कैसे याद नहीं आइस? अइसने बहुत तकलीफ होथे। तो सबसे मोर निवेदन हे कि एक कदम ला मत उठाहा। वाह। बोल सियापति रामचंद्र की जय हो। ज्यादा समय नहीं लेते हुए मोर वाणी ला विराम देत हंव। जाने अनजाने मा कुछ भी गलती होइस होही, क्षमा दे के कोशिश करी। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हाँ, मैं दो शब्द कहे बर हमर गौंटिया जी ला भी आमंत्रण करिहौं। हमर डोरी गौंटिया जी दो शब्द बोलिए, उसके बाद हमारे बेलारी वाले भैया भी दो शब्द बोलेंगे। आइए, गौंटिया जी के लिए जोरदार ताली बजाइए। बोलो प्रेम से बांके बिहारी लाल की जय हो। राधा रानी की जय हो। अभी अभी हमन महाराज कहत रहिन, साहू डिब्बा जैसे गांव में कोई जगह नहीं देखे हों कहत रहिन। तो थोड़ा सा ओमे मैं सुधार करके बोलना चाहत हूँ। नीम का पेड़ चंदन से कम नहीं, नीम का पेड़ चंदन से कम नहीं, ग्राम साहू डिब्बा लंदन से कम नहीं, लंदन से कम नहीं। वाह, वाह, गौंटिया। समय अभाव देखते हुए ज्यादा तो कहना नहीं चाहंव, पर व्यक्ति ला व्यक्ति कभी भी धोखा नहीं देना चाहिए। कैसे दई? धोखा देना चाहिए कि नहीं देना चाहिए? हाँ, कहत हे जो। नहीं कहत हे। इसने करत रहिन जो। तो ओकर विषय में दो लाइन बोलना चाहंव। बिल्कुल बोलिए। धोखा कोनो ला झन देबे रे संगी, धोखा कोनो ला झन देबे रे संगी, आखिर धोखा खाना है, धोखा दे ले धोखा होथे, यही ला मोला बताना है। धोखा दे के राजा रावण सीता माता ला हरिस गा, धोखा दे के राजा रावण सीता माता ला हरिस गा, तीनों पुर के जितइया हर धोखा खा के मरिस गा। गलत तो नहीं कहत हे? ए, तैं कबे बुआ? मेघनाथ अउ कुंभकर्ण नहीं आइस कोई काम गा। मेघनाथ कुंभकर्ण नहीं आइस कोई काम गा। धोखा देके राजा दुर्योधन हर जीते रहिस दांव ला। धोखा देके राजा दुर्योधन हर जीते रहिस दांव ला। पांचों भाई ला घर ले निकाल दिस, एक ठन नी दिस गांव ला। जैसन बर तैसन मिलथे रे संगी। यदि कोई आदमी ला धोखा देथे ना, तो ओकर बर आदमी भी मिल जाथे। हाँ। जैसन बर तैसन मिलथे रे संगी, ते देख ले निहार के। जैसन बर तैसन मिलथे रे संगी, ते देख ले निहार के। तै तो छत्तीसगढ़ के गुंडा, तोर मिल जाही बिहार के। हाँ, समय ज्यादा नहीं है, नहीं तो 3 घंटा हमू मन रेत देते हैं, पर अभी समय नहीं है। यहीं पर जोन मन हे वाणी ले विराम देत हों। और माइक जो है हमर बिलारी से महानुभाव खेमराज पटेल जी आए। जोरदार ताली करो भाई, जोरदार, जोरदार, जोरदार। खेमानंद भैया ला भी 2 मिनट, ओकर बाद आरती करबो। हरिओम। जतका ला एमन बोल दिन हे, तो मैं बोले तो नहीं जानो, सुनाए जानथों तो ले। सुना भैया। प्रेम से बोल लखन सिया राम चंद्र की जय। जय हो। तो आओ, बचे कुछुच नहीं है। बेटी के भजन गाथों मैं, तो महाराज, लइका मन मोर अतका प्यारा गाइन हे, रास्ता में रहे, बड़ सुंदर लगिस, बहुत नया भजन गाइन, अउ बहुत सुंदर। जो आप सब भगवान हर एक झन ला तारथे, ई मन ला सुने जो मोरो ऊर्जा हो गे, तो एक बात नहीं कह रहे थे, लेकिन the most important of life, this word। भगवान हर 7 दिन की कथा में महाराज हमर एक से एक कहानी सुनाथे, बट भगवान एक ला तारथे, दो ला तारथे, तीन ला तारथे, लेकिन नाम हर हजारों ला तारथे, नाम हर हजारों ला तारथे। सही? आओ भजन। सतगुरु जिनका नाम घट के भीतर धाम, ऐसे दीन दयाल को मेरा कोटि कोटि प्रणाम। परमेश्वर से गुरु बड़े, देखो वेद पुराण। ईश्वर से गुरु बड़े, देखो वेद पुराण। शेख फरीदा यूं कहे, गुरु घर गए भगवान, गुरु घर गए भगवान। आओ, दो लाइन। सुंदर है राम नाम का, सुंदर है नाम राम का, अरे सुमिरन तो कीजिए संतन के संग में बैठ के, संतन के संग में बैठ के हरि नाम लीजिए, संतन के संग में बैठ के हरि नाम लीजिए। सुंदर है नाम राम का, अरे सुमिरन तो कीजिए, संतन के संग में बैठ के हरि नाम लीजिए। अब बहुत सुंदर लाइन, आना नहीं है बार बार, कोई गारंटी है? नथिंग। आना नहीं है बार बार इस जग के बीच में, आना नहीं है बार बार इस जग के बीच में, रिश्ता तो मेरे श्याम से, रिश्ता तो मेरे राम से अब जोड़ लीजिए, रिश्ता तो मेरे राम से अब जोड़ लीजिए। सुंदर है नाम राम का, अरे सुमिरन तो कीजिए, सत्संग में बैठ के हरि नाम लीजिए। अब भुलात हन, है नी? भगवान के नाम भुलात हन, ओकर भी तो महाराज ला भुलात हन कथा बर। बार बार हमन ला जो आश्रम में लाना है, ओकर बर बहुत सुंदर है। भुला रहे हैं भगवान को, पछताना तो पड़ेगा। भुला रहे हैं भगवान को, पछताना तो पड़ेगा। मेरे गुरुदेव के चरणों में, मेरे गुरुदेव के चरणों में अनुराग कीजिए। माता पिता के चरणों में अनुराग कीजिए। अब ये सब बहुत रामचरित मानस में प्रमाण है। वो मिलता है बड़े भाग्य से सत्संग हरि कथा, वो मिलता है बड़े भाग्य से सत्संग हरि कथा। एक बार मेरा का, एक बार मेरा का मान लीजिए, एक बार मेरा का मान लीजिए। तो आओ, कथा कहने वाला भी बहुत बहुत प्रणाम। तो छत्तीसगढ़ी में एक शब्द नहीं बोले हूँ आज तक मैं, आज पहली बार मंच में बोलत हूँ। हो मोरे श्याम कथा के कहैया, हो मोरे श्याम कथा के बचैया, ओ कथा कथा के करैया दया, मया ले ले गा मोर नाम के दया, मया ले ले गा मोर श्याम के। हो राम कथा के कहैया, ओ श्याम कथा के कहैया, ओ मैं तो रहिथों बिलारी खेमन नाम मोर मया दया, ओ मया ले ले गा मोर राम के। हो दया, मया ले ले गा मोर श्याम के। आप सब लोग कोटि कोटि प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम, राधे राधे। जोरदार ताली स्वागत करो भाई, जोरदार, जोरदार। अउ सबला आरती के पश्चात महाभंडारा के प्रसाद ला खा के जाए बर हे, बिना प्रसाद खा के जाए बर नो हे। और आज के कथा ला यहीं विराम। और आप मन सब खड़े हो जाओ एक भजन बर, ओकर बाद आरती करबो। सबला ठुमकी लगाना हे। हाँ, एक भजन, तैयार हो जाओ। आज सोमवार हे, शंकर भगवान के भजन सुना, सबला ठुमका लगाना हे। ठीक हे, शंकर भगवान के पास दू झन रहिन, एक पार्वती और एक गंगा मैया। अजय भाई के पास में भी दो झन हे। ठीक, ओके। हरि हरि। हाँ, जोड़ेन ला इसने नहीं धरना, एक झन ला दे तो नाचे तो खींचतान होही ना। हरि ओम, हरि ओम, राम। पहले छत्तीसगढ़ी सुनाओ कि ओड़िया? बोलो राधे राधे। राधे राधे। सब लड़का मन आगे आ जाओ भाई। हाँ, फकीरो फकीरो आगे आ जाओ। सब लइका मन पीछू चलो। हाँ, आगे आ जाओ, आगे आ जाओ। सब ला नाचना हे। बाहर में जो भाई बंधु मन ह, ते मन आगे आ जाओ। एक बार भोजन व्यवस्था करने वाला मन बर जोरदार ताली बजाओ। भोजन व्यवस्था, बांटने वाला, परोसने वाला, लाने वाला, भोजन बनाने वाला, 100 डिब्बा के सब झन बर एक बार जोरदार ताली। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक बार बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हर हो हर तुम्हें डमरू धर। जय हो। जटिया मुड़े तुम्हर गंगार धार। जटिया मुड़े तुम्हर गंगार धार, प्रभु पर्वत ଉପରେ ଘର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର, ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର। ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। हाँ। दोनों हाथ उठा के बड़े भाव से जय हो, राधे, हरि बोल। एक बार दोनों हाथ उठा के। कैसे नाचथे मैं तुमला बतात हूँ। ये दई बर ताली बजाओ। भैया, खेमानंद भैया, कैसे नाचते हैं थोड़ा बताओ इन लोगों को। हाँ, बस वहीं आगे में नाचेंगे आप। ठीक है। पानी। हाँ, पानी पी ले चल। ये दई ला देख के नकल करो। हमर खेमानंद भैया एक पुलिस इंस्पेक्टर रहिस, इस्तीफा दे के भागवत में नाचत हे, तो तहू मन ला कम से कम हिचका लागना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। भोजोराम भैया चिटिक आगू आ जाओ। हाँ, राधे भैया चिटिक आगे आ जाओ। बालामणि बेटा टिके आगे आसी जाओ। हाँ, अउ मन भी सब आगे आ जाओ। सुरेंद्र भाई, थोड़े आगे आ जाओ। हर हो हर तुम्हें ଡମରୁ ଧର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର, ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। जय हो। हरि बोल। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से। ଘେରିছে ବିପତ୍ତି ଦଶା, ତୁମେ ତ ମୋହରି ଆଶା। ଘେରିছে ବିପତ୍ତି ଦଶା, ତୁମେ ତ ମୋହରି ଆଶା। ଡାକିବି କାହାକେ ମୁଇଁ, ଆସ ହେ ଉମା ସାଇଁ। ଡାକିବି କାହାକେ ମୁଇଁ, ଆସ ହେ ଉମା ସାଇଁ। ତୁମେ ଗଣେଶ ପ୍ରିୟର, ତୁମେ କାର୍ତ୍ତିକ ପ୍ରିୟର, ତୁମେ ଗଣେଶ ପ୍ରିୟର, ତୁମେ କାର୍ତ୍ତିକ ପ୍ରିୟର। ତୁମର ପାଦେ କରେ ପ୍ରଭୁ ମୁଇଁ ତ ଜୁହାର, ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର, ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। दोनों हाथ उठा के बड़े भाव से। हरि बोल। जय हो। संसारे हे सीता पूजा, तुम्हें तो देवଙ୍କ ରାଜା। ସଂସାରେ ହେ ସୀତା ପୂଜା, ତୁମେ ତ ଦେବଙ୍କ ରାଜା। ସଂସାରେ ହେ ସୀତା ପୂଜା, ତୁମେ ତ ଦେବଙ୍କ ରାଜା। ସଂସାରେ ହେ ସୀତା ପୂଜା, ତୁମେ ତ ଦେବଙ୍କ ରାଜା। ହାତରେ ଡମରୁ ବାଜା, ଆମରି ଦୁଃଖ ହରି ଯା। ହାତରେ ଡମରୁ ବାଜା, ଆମରି ଦୁଃଖ ହରି ଯା। ଅଛି ବେଲ ପତର, ଅଛି ମନ୍ଦାର ଫୁଲ, ଅଛି ବେଲ ପତର, ଅଛି ମନ୍ଦାର ଫୁଲ। ତୁମର ପରେ ଚଢ଼ାଇ ନେବି ଗୁର ସରଧାର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। ଏ ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ହର ହୋ ହର ତୁମେ ଡମରୁ ଧର, ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ଜଟିଆ ମୁଡ଼େ ତୁମର ଗଙ୍ଗାର ଧାର। ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର, ଏ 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 ପ୍ରଭୁ ପର୍ବତ ଉପରେ ଘର। बोलो राधे राधे। राधे राधे। जोर से बोलो, जोर लगा के। आज सोमवार हे, शंकर भगवान ला कोन कोन प्रेम करथो कि? हाँ, बड़ लटपट हाथ उठाइन हे। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। डमरू वाले बाबा गा मोर भोले भंडारी। जय। जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। हरि बोल। कभू आए, कभू आए भक्त ऊपर कौनो बीमारी। अइसन दया बरसा दे तैंहर त्रिशूलधारी, डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी। जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी, डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी। जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी, दया बरसा दे जटाधारी। अभी आए, अभी आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, अइसन दया बरसा दे तैंहर त्रिशूलधारी। कभी आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, अइसन दया बरसा दे तैंहर त्रिशूलधारी। दोनों हाथ उठा के। हरि बोल। जय हो। हरि बोल। भोला गा, भोला गा, गीत तोरे गावों मैं हर गीत तोरे गावों मैं हर गीत तोरे गावों। भोला गा, भोला गा, गीत तोरे गावों मैं हर गीत तोरे गावों मैं हर गीत तोरे गावों। हावे गा, हावे गा, मन म मोरे आस, तोरे दर्शन पावों, तोरे दर्शन पावों। हावे गा, हावे गा, मन म तोरे आस, तोरे दर्शन पावों, तोरे दर्शन पावों। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा, भक्त करे गा गुहारी। दया बरसा दे जटाधारी। ए कभी आए, आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, अइसन दया बरसा दे तैंहर त्रिशूलधारी। कभी आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, अइसन दया बरसा दे तैंहर त्रिशूलधारी। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से जय हो। हर हर महादेव। मा भक्ति मा डूबे हमन गा। तोरे देख तन मन, तोरे देख तन मन, तोरे देख तन मन। हाँ, भक्ति मा, भक्ति मा डूबे हवन तोरे प्रभु देख तन मन, प्रभु देख तन मन, प्रभु देख तन मन। नाचे गा, नाचे गा भक्ति मन तोर, हमन हो के मगन, हमन हो के मगन, हमन हो के मगन, मगन देवा हो के मगन। ए डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा भक्त करे गा गुहारी। डमरू वाले बाबा गा मोर भोला भंडारी, जल्दी आजा बाबा भक्त करे गा गुहारी। दया बरसा दे जटाधारी, हो कब आए, कब आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, अइसन दया बरसा दे तैं हर त्रिशूलधारी। कब आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, अइसन दया बरसा दे तैं हर त्रिशूलधारी। कब आए झन भक्त ऊपर कोई बीमारी, अइसन दया बरसा दे तैं हर त्रिशूलधारी। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। एक आखिरी हो जाए राधे बेटा। और हमर चानन से आए हुए हमर ये बगल वाला खगेश्वर के फूफा जी अमरलाल के बहिन दमान के द्वारा कथा अर्पण 201 रुपया आइसे, एक बार जोरदार ताली से स्वागत करा। बोलो राधे राधे। राधे राधे। एक भजन और, ओकर बाद आरती, आरती के बाद सबला भंडारा करके ही जाना हे। एक भजन के और आनंद लो। बोलो राधे राधे। राधे राधे। हो सिया राम के भजन ला तैं हर नइ जाने रे संगवारी। ए भाव भक्ति नइ जाने गा संगवारी, मन नइ लागे का। जय हो। जतकी नचइया मन तो पीछू हो गा। देखो, तुंहर मन बर स्पेशल आए हन। अउ निवेदन हे सब संगवारी मन ला कि कम से कम ये मंच के गरिमा ला बनाए खातिर आप सब ला आगे आकर के, जवान मन तो नाचथे का, डोकरा डोकरा मन थोड़ी नाचथे। देखो फिर डोकरा मन ही भाग जाहू भाई। सियाना बाबा मन आओ, प्रेम भरा भाव भरा भजन, निवेदन हे सब झन झूम के नाचो, काबर मरे के बाद में शरीर हर छाट हो जाथे, हालन डोलन नहीं सके। अब जब तक ये प्राण है तब तक हिलाना डुलाना है। बोल श्री बांके बिहारी लाल की जय हो। प्रभु राम के भजन ला, सिया राम के भजन ला, तैं हर नइ जाने रे ये संगवारी। भाव भक्ति नइ जाने गा संगवारी, मन नइ लागे गा। भाव भक्ति नइ जाने गा संगवारी, मन नइ लागे गा। सिया राम के भजन ला, प्रभु राम के भजन ला, तैं हर नइ जाने रे संगवारी। जय हो। भाव भक्ति नइ जाने गा संगवारी, मन नइ लागे गा। भाव भक्ति नइ जाने गा संगवारी, मन नइ लागे गा। जय हो। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से जय जय। हरी। चार दिन बर आए, माया म भुलाए, सपना के महल तैं बनाए। संगवारी, सपना के महल तैं बनाए। हाँ, चार दिन बर आए, माया म भुलाए, सपना के महल तैं बनाए। संगवारी, सपना के महल तैं बनाए। बिरथा तोर जनम हे ना, संगी पाछू तैं हर पछताबे। कहना मान ले ना संगवारी, रामा भजन ला तैं हर गा ले। अतको में ना कतको झन ला हमर बात समझ में नहीं आथे, या तो मन हमन ला कल्लई करत हे। तीन चार भजन हो गे, अउ हमर संगवारी मन ह बिल्कुल मन नहीं लगात हे, का बात हे? चार दिन बर आए हे माया मा भुलाए, सपना के महल तैं बनाए। संगवारी, सपना के महल तैं बनाए। बिरथा तोर जनम हे ना, संगी पाछू तैं हर पछताबे, कहना मान ले ना संगवारी, राम भजन ला तैं हर गा ले। सिया राम के भजन ला, प्रभु राम के भजन ला, तैं हर नहीं जाने रे ये संगवारी। भाव भक्ति नहीं जाने गा संगवारी, मन नहीं लागे गा। भाव भक्ति नहीं जाने गा संगवारी, मन नहीं लागे गा। दोनों हाथ उठा के बड़े भाव से जय जय। हरि बोल। हरि बोल। ओहो। जय जय। भक्ति जगा ले, लगन लगा ले, राम ला तैं मन मा बसा ले। संगवारी, राम ला तैं मन मा बसा ले। जय हो। भक्ति जगा ले, लगन लगा ले, राम ला तैं मन मा बसा ले। संगवारी, राम ला तैं मन मा बसा ले। बिरथा तोर जनम हे ना, तैं हर पाछू संगी पछताबे, कहना मान ले ना संगवारी, राम भजन ला तैं हर गा ले। सिया राम के भजन ला, प्रभु राम के भजन ला, तैं हर नहीं जाने रे ये संगवारी। भाव भक्ति नहीं जाने गा संगवारी, मन नहीं लागे गा। भाव भक्ति नहीं जाने गा संगवारी, मन नहीं लागे गा। भाव भक्ति नहीं जाने गा संगवारी, मन नहीं लागे गा। भाव भक्ति नहीं जाने गा संगवारी, मन नहीं लागे गा। बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। मन में बसा कर, बसा कर, तेरी मूर्ति, मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। आरती। पंखा बंद कर दो। करुणा करो, कष्ट हरो, ज्ञान दो भगवन। भव में फंसी नाव मेरी, तार दो भगवन। दर्द की दवा तुम्हरे पास है, जिंदगी दया की है भीख मांगती। मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। ओ, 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 आ, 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 ओ, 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 आ, आ, आ। जय हो। हुलहुली, हुलहुली। हरि बोल। मांगूं तुझसे क्या मैं, यही सोचूं भगवन। जिंदगी जब तेरे नाम कर दी है अर्पण। मांगूं तुझसे क्या मैं, यही सोचूं भगवन। जिंदगी जब तेरे नाम कर दी है अर्पण। सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा। चिंता है तुझको प्रभु संसार की, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माताश्च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। यानि कानिश्च पापानि जन्म जन्मान्तरकृतानि च, तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। हाथ में फूल पकड़ लीजिए। हरि ओम। महायज्ञेन यज्ञमयजन्त देवस्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवा। हरि ओम। राजाधिराजाय प्रससाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। स मे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमो नमः इति मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश, पाँच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। दीन दुना निस चौगुना नित होए सुख समान। सत्य धर्म साखी रहे कृपा करो श्री भगवान। नाना सुगंध पुष्पाणि यथाकालोद्भवानि च, पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। बोलिए भागवत भगवान की जय हो। यज्ञनारायण भगवान की जय हो। मातृ शक्ति की जय हो। गौ मैया की जय हो। गंगा मैया की जय हो। गीता माता की जय हो। पावन ग्राम साहू डिपा की जय हो। सभी संत महात्माओं की जय हो। हरि कीर्तन करत करत सब झन भंडारा में जावा, बिना भंडारा खाके कोई मत जाहा। माता जी मन पहले भोजन करही, ओकर बाद पिताजी मन बाद में करही, और सबला बांटे के, पोरसे के, सबला जिम्मेदारी दिया जावत हे। कोई बिना प्रसाद लिए नहीं जाहू, सब झन प्रसाद लेके जाहू। आओ हरि नाम संकीर्तन करते हुए जाबो।